ध्यानमूलं गुरोर्मूर्ति, पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरुकृपा। हरि ओम नारायण, नारायण, हरि ओम, हरि ओम, हरि ओम नारायण, नारायण, हरि ओम। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरुकृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओंकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 सावन मास चला दा। जि'यां भगवान श्री हरि नारायण माघ मास अति प्यारा। इ'यां शंकर भगवान गी सावन मास अति प्यारा। सावन मास भगवान शंकर गी इन्ना की प्रिय ऐ? आखदे इक समें ब्रह्मा दी बी सृष्टि रचना बंद होई गेई, दुखी होई गे ब्रह्मा। केईं बारी बंदा, घ्रिस्ती बंदा जेह्ड़ा ना, घ्रिस्ती दी उलझनें च इन्ना फसी जंदा, घर घ्रिस्ती दी उलझनें च ओह् दुखी होई जंदा, परेशान होई जंदा। एह् घ्रिस्त इक ऐसा खूह् ऐ जेह्ड़ा इंसान गी तली-तली मारदा। विधाता ब्रह्मा बी इक बारी सृष्टि रचना च कामयाब निं होए, बड़े दुखी होए। जिसलै कारोबार गै बंदे दा ठप्प होई जाए ते दुखी होई जंदा बंदा। हून ब्रह्मा दा कारोबार ऐ सृष्टि रचना, ओह् ठप्प होई गेई। उस समें ब्रह्मा ने सोचेआ, गल्ल केह् होई कि मेरा कारोबार ठप्प होई गेआ, दुखी होई गेआ मन। जे साढ़ा कारोबार बंद होई गेआ ते दुखी होई गे। ब्रह्मा नारायण कोल गे, हरि कोल, "प्रभु, इ'यां इ'यां गल्ल ऐ, में बड़ा परेशान आं, जिस कम्मा गी हत्थ पाना कोई बरकत निं होंदी, कम्म अग्गें निं बधदा, परेशान आं।" नारायण भगवान ने आखेआ, "तूं इ'यां कर कि सावन मास आवा दा, इस सावन मास विच शंकर भगवान दा पूजन कर, शंकर भगवान दी पूजा कर, तेरा कारोबार चली पौग।" केईं बारी जिसलै बंदा पूजा पाठ कोलू दूर होई जंदा, भक्ति भावना कोलू दूर होई जंदा, फिर ओह्दे अड़चनां औन लगी पौंदियां, परेशानियां औन लगी पौंदियां, दुख दलिद्दर बंदे गी घेरी लैंदे। उसलै जिसलै बंदा भक्ति भावना पूजा पाठ कोलू दूर होई जंदा, उसलै परेशानियां औंदियां। कबीर ने आखे दा ना, "दुख में सिमरन सब करे, सुख में करे न कोई। जो सुख में सिमरन करे तो दुख काहे को होय।" केईं बारी अस भगवान दा भजन करने आं, सुख दिंदा परमात्मा, जिसलै सुख आंदे ते अस फिर भगवान गी भुल्ली जन्ने। जिसलै अस भगवान गी भुल्ली जन्ने ते फिर साढ़ी गड्डी जेह्ड़ी ओह् डामाडोल होई जंदी, घ्रिस्त दी गड्डी। परेशानी, दुख आंदे गै उसलै जिसलै अस परमात्मा दी भक्ति पूजा कोलू दूर होन्ने। जिस घरा विच शामी सवेरे जोत निं बले, उस घरा च सुख लब्भी गै निं सकदा, कदें निं लब्भी सकदा। उस घरा विच देवी देवतें दा वास खत्म होई जंदा ते भूतें प्रेतें दा वास होना शुरू होई जंदा। जित्थै जोत निं बलदी। जोत केह् ऐ? जिसलै तुस घरा च जोत बालदे ओ ते देवी देवता अपने आप गै थुआड़े घरा च प्रवेश करन लगी पौंदे। जिसलै तुस जोत बालना बंद करी ओड़दे ओ, उस्सै समें भूतें प्रेतें दा डेरा घर लग्गन लगी पौंदा। ते भूत प्रेत आपूं दुखी न, उ'नें तुसें कदूं सुखी करना? जोत ऐ देवतें गी सद्दने दा आह्वान। शामी सवेरे जोत घरा च जरूर बालनी। जिनें घरें जोतां निं बलदियां, उत्थै भूतें दे डेरे लग्गी जंदे। आखदे निं, खंडर मकान च भूत रौंह्दे। कोई बियाबान झांगला वृक्ष होवे ते ओह्दे उप्पर भूत रौंह्दे। कैह्ली? उत्थै जोतां निं बलदियां। इस करियै जिसलै अस कोई पूजा पाठ करने आं, भक्ति करने आं, फिर केह् होंदा ऐ कि भगवान साढ़ा साथ दिंदा, देवी देवता साढ़े साथ दिंदे, ओह् साढ़े अंग संग रौंह्दे। जिसलै ओह् अंग संग रौंह्दे ते बंदे कोल दुख नच्ची जंदे। जिसलै अस भक्ति भावना, पूजा पाठ कोलों दूर होन्ने आं ते दुखें गी दाऽ लग्गी जंदा। उ'ऐ दुख आना शुरू होई जंदे, फिर अस परेशान होई जन्ने आं। इन्ने परेशान होई जन्ने आं। परेशान परमात्मा थोड़ी कुसै गी करा दा, परेशान साढ़े कर्म सानू करा दे। कर्म साढ़े सानू परेशान करदे। बाकी रब गी केह् लोड़ ऐ कुसै गी परेशान करने? रब गी ना साढ़ी पूजा दी जरूरत ऐ, उसी ना साढ़ी भक्ति दी जरूरत ऐ। रब गी कुसै दी जरूरत नहीं ऐ, ओह्दे कोल सब कुछ ऐ। एह् जे पूजा भी करने आं ते अस अपने भले लेई करने आं, कोई ओह्दे सिर स्हान थोड़े करा दे आं अस। मत कोई बंदा सोचे भी मैं 10 दिन पूजा कीती ऐ ते भगवान कन्नै नाराज होई जांग, भगवान दा कक्ख नहीं जाना। इक दो अस नाराज होगे, लक्खां उसी मन्नने आह्ले। उसी कुसै दी जरूरत नहीं ऐ, ना साढ़ी पूजा पाठ दी जरूरत, ना साढ़ी कुसै चीज दी जरूरत, क्योंकि रब ऐ परमात्मा। एह् जो कुछ करा दे आं, अस अपने कल्याण लेई करा दे आं, अपने भले लेई करा दे आं। भगवान सिर्फ भुक्खा ऐ साढ़े भाव दा, भगवान साढ़ी चीजें दा भुक्खा नहीं, भगवान साढ़ी पूजा दा भुक्खा नहीं भी अस पूजा करा दे आं ते खरे ओह् खुश होआ दा। ना, भगवान दिक्खा दा कि जेह्ड़ी पूजा करा दे न, भाव कन्नै करा दे कि नेईं, ओह्दे च भगवान ने भाव लैना ऐ। किस भाव कन्नै पूजा करा दे आं अस? ओह् भाव दा भुक्खा ऐ। जे ते साढ़ा भाव शुद्ध ऐ ते भगवान खुश होई जाने। भगवान ते होंदे गै खुश भाव कन्नै। आखदे ना, प्रभु भावना दा भुक्खा, भुक्खा नहीं ओह् किसी चीज दा। ओह् ते साढ़े भाव दा भुक्खा ऐ। उसी तुस कोई शैल चीज चढ़ागे ओ, अगर ओह् भाव कन्नै चढ़ागे ओ, खानी असें ऐ, उन्नै थोड़े खानी ऐ। पर असें भाव कन्नै चढ़ाई, उन्नै साढ़ा भाव खाद्धा, उन्नै साढ़ी श्रद्धा खाद्धी, क्योंकि उसी पता है कि मेरे लेई किन्ने भाव कन्नै कोई चीज लेई आया ऐ। बस ओह्दे बिच जेह्ड़ा थुआढ़ा भाव ऐ ना, ओह् उन्नै खाई लैना, चीज नहीं खानी, चीज फिर असें ही खानी, ओह् प्रसाद बनी जाना। ओह् भाव खाई ओड़दा। भाव किस कन्नै चढ़ा दे ओ तुस? जिन्नी भी चीज चढ़ा दे ओ, किस भावना कन्नै चढ़ा दे ओ? बस, ओह् भाव खंदा। कुसै चीज दा साढ़ी दी उसी जरूरत नहीं ऐ, क्योंकि परमात्मा ओह् ईश्वर ऐ, ओह्दे कोल सब कुछ ऐ, कुसै चीज दा नहीं। अस जो कुछ करने आं, अपने लेई करने आं, अपने भले लेई करने आं। तो मेरा आखने दा भाव एह् ऐ कि साढ़ा भाव इन्ना शुद्ध होई जाए, इन्ना पवित्र होई जाए कि भगवान दी कृपा साढ़े उप्पर होई। तो मैं सना दा हा कि ब्रह्मा जी नारायण गी पुच्छा दे, "हे गोविंद, मेरा कारोबार ठप्प होई गेआ। मैं जिस चीज च हत्थ पाना, ओह्दे च बेबरकती होआ दी। इस गृहस्थ बिच भी बड़ा दुखी होई गेआ।" ब्रह्मा जी आखा दे। ते नारायण कोल गे, "नारायण जी, कोई रस्ता दस्सो, तुस गुरु हो, तुस परमात्मा हो।" ते नारायण आखन लगे, "ब्रह्मा, तू पूजा छोड़ी बैठे दा। मिगी इ'यां सेही होंदा ऐ कि तू भगवान दा नाम जपना छोड़ी बैठे दा, तू भगवान दी भक्ति छोड़ी ओड़ी दी ऐ, तू भगवान दी पूजा करना छोड़ी बैठे दा, तू कम्मा च इन्ना व्यस्त होई गेदा, इन्ना व्यस्त होई गेदा।" जिसलै बंदा भगवान गी छोड़ी ओड़दा, कम्मा च इन्ना व्यस्त होई जंदा, उसलै ओह्दी घरै च विघ्न औंदे न, उसलै ओह् परेशान होंदा, उसलै दुख औंदे। जे बंदा भगवान गी याद रक्खे ते कदें बी दुख नहीं औंदा, ना कोई परेशानी औंदी, ना कोई चिंता औंदी। बिल्कुल बंदा इ'यां होई जंदा सर्व, क्योंकि ओह् है गै, ओह्दा नांऽ गै सुक्खें दा सागर ऐ, सुक्खें दा सागर, जेह्दे कोल सुक्खें दी कमी कोई नहीं, ओह् ओह् ऐ सुक्खें दा सागर। ते जेह्ड़ा सुक्खें दा सागर ऐ, सुक्खें दा समुंदर ऐ, जे अस ओह्दे चरणें लग्गे ते ओह् दो चार सुख साढ़ी झोली च निं भरी ओड़ग? बंडने आह्ला ते ओह् ऐ। पर अस उसलै परेशान होन्ने आं। नारायण आखा दे, "ब्रह्मा, मिगी सेही होंदा ऐ कि तू ओह्दी भक्ति कोला दूर होई गेआ, तू नित निजम कोला दूर होई गेआ, तू पूजा पाठ कोला दूर होई जंदे। इन्ने धोड़ी दुख घरें च औंदे ही नहीं ऐ, इन्ने धोड़ी बंदा परेशान होंदा गै नहीं ऐ, जिन्ने धोड़ी बंदा भगवान दी भक्ति च लग्गी रौंह्दा। उन्नै आखेआ, "प्रभु, सच्चें गै खरे में परेशान तां आं कि मिगी रब्ब भुल्ली गै गेदा ऐ, मिगी रब्ब चेता गै भुल्ली गेदा ऐ, में कम्म, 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 कम्म करदा रौह्ना।" उन्नै आखेआ, "बस जिसलै बंदा कम्म, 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 कम्म करे, राम भुल्ली जाए, ते फिर परेशान होना होना, दुखी होना होना।" ते उन्नै आखेआ, "प्रभु, फिर में केह् करां?" उन्नै आखेआ, "तूं इ'यां कर, एह् सावन मास आवा दा, सौन म्हीना आवा दा, एह्दे बिच तूं शिव जी दा जलाधार कर, शिव जी दा अभिषेक कर। पूरा सावन मास शिव जी गी जल चढ़ा। शिव जी दी पूजा करने कन्नै, शिव जी दा अभिषेक करने कन्नै, शिव जी दी भक्ति करने कन्नै तेरे कारोबार खु'ल्ली जाने, तेरे सारे बंद रस्ते खु'ल्ली जाने, तेरे कमाई च बरकत होनी, तुगी मासा परेशानी नहीं होनी, तेरा हर इक कम्म जेह्ड़ा ओह् स्हेई चलना शुरू होई जाना।" जेह्ड़ा सावन मास च शंकर भगवान दी पूजा करदा, लोक सदाई ने जेह्ड़े करोड़ें करोड़ें रपेऽ दे लंगर जाइयै अमरनाथ बर्फा च ला दे न। लोक पागल न जेह्ड़े मणि महेश जाइयै एड्डे एड्डे लंगर ला दे न जित्थै, मतलब, ओह् क्यों? कि पूजा पाठ करदे, भक्ति करदे, रब्ब ने उ'नेंगी सैह् नसीब सुक्खें दे दाते बनाई ओड़े दा उ'नेंगी। सुक्खें दे ओह् बी सागर बनी गेदे, क्योंकि सुख सागर कन्नै जुड़ी गेदे। ते तू शिव जी दी पूजा कर, शिव जी दी अराधना कर इस सावन मास च। सावन मास च पूजा कीती दी होऐ, सारे साला दी पूजा जेह्ड़ी ऐ ओह् लग्गी जंदी। अच्छा प्रभु, शिव जी दी पूजा कि'यां कीती जंदी? मिगी ओह् बी जाच दस्सी ओड़ो, विधि दस्सी ओड़ो। तो उस्सै समें भगवान नारायण आखन लगे, नारायण कोलू बड्डा गुरु केह्ड़ा ऐ? ते नारायण कोलू बड्डा शिव भगत केह्ड़ा ऐ? नारायण राम बनी आया ते उ'नें शिव जी दी पूजा कीती, शिव मंदर बनाए, कृष्ण बनी आया ते तां बी उ'नें शिव जी दी पूजा कीती। ओह्दे कोल शिव जी, उं'दे कोल केह्ड़ा शिव जी दा भगत ऐ? उस्सै समें विधाता ब्रह्मा ने आखेआ, इक बारी पार्वती ने बी शिव जी गी पुच्छेआ, भोले बाबा। शंकर भगवान आखन लगे, पार्वती, घ्रिस्त होवे ते शिव पार्वती जैसा, घ्रिस्त होवे ते शिव जी दी ते पार्वती जैसी। उ'ऐ लेई घ्रिस्त बनाओ अपनी। घ्रिस्त ते इक स्वर्ग है, पर असें घ्रिस्त गी नरक बनाई ओड़ेआ। सच में आखा, घ्रिस्त आश्रम, चार आश्रम ने, घ्रिस्त आश्रम, वानप्रस्थ आश्रम, संन्यास आश्रम, ब्रह्मचार्य आश्रम। उं'दे च सब तों श्रेष्ठ जेह्ड़ा ओह् घ्रिस्त आश्रम ऐ। अस सारे घ्रिस्ती आं, अस सब घ्रिस्ती आं। घ्रिस्त आश्रम इक स्वर्ग है। घ्रिस्त गी घर नहीं आखदे, घ्रिस्त गी मंदर आखदे। अपनी घरा गी मंदर बनना। जिसलै अस अपने घरा गी मंदर बनगे ते अस गंदियां चीजां घर कदें बी नहीं बाड़गे। अस घरा अपने गी मंदर नहीं मनदे, उसी घर मन्नने आं, तां साढ़े घरा च गंदियां चीजां आंदियां। ते जिसलै गंदियां चीजां घर आइयां ते गंद औना गै औना, दुखी होना होना असें। घ्रिस्त गी मंदर आखेआ। रामायण च नहीं आखे दा कि मंदर मंदर फिरे रघुराई। घ्रिस्त मंदर ऐ, इसी असें मंदर समझना अपने घरा गी। ते जिसलै अस मंदर समझगे, उत्थै जोत बी बालगे, उत्थै आरती बी करगे। ओह् घर ऐ महाराज, जित्थै आरतियां होन, पूजा पाठ होवे, हैं, ओह् घर ऐ, मंदर ऐ ओह्। पर असें घरें गी नरक बनाई ओड़ेआ। दो दो त्रै त्रै दिन ब्हारी नहीं मारनी, घरा च दलिद्दर पेदा रौह्ना, कोई पूजा नहीं, कोई पाठ नहीं, कोई धूप नहीं, कोई बत्ती नहीं, फिर सुख तुप्पने कुत्थों औने? फिर सुख नहीं आई सकदे, फिर दुख पंडे दी पंडा औने न, सुख नहीं आई सकदे। घ्रिस्त गी मंदर मनगे ते सुख गै सुख होग। घ्रिस्त ते मंदर बनाया हा भगवान ने, पर असें नरक बनाई ओड़ेआ। अस घ्रिस्त गी इ'यां बनाई ओड़ेआ, बिल्कुल नरक। जिसी दिक्खो उ'ऐ दुखी, जिसी दिक्खो उ'ऐ दुखी। कि'यां दुखी होई गे तुस? दुखी इस गल्ला होए कि तुस अपने मूल गी भुल्ली गे, तुसें गी अपने संस्कार भुल्ली गे, तुसें गी अपने तौर तरीके भुल्ली गे। ते गृहस्थ बिच असें देवी देवतें दी पूजा करनी ऐ, गृहस्थ बिच असें आरतियां करनियां न, गृहस्थ बिच असें दो घड़ियां बेहियै भगवान दा भजन करना ऐ। महाराज जी, गृहस्थ सुख देग, गृहस्थ उसलै दुख दिंदी ऐ जिसलै अस गृहस्थ दे बिच करदे कक्ख निं चंगे कम्म, ओह् गृहस्थ साढ़े लेई फाह् बनी जंदी। पैह्ले ऋषि मुनि जिन्ने ते सब गृहस्थी होंदे हे। वशिष्ठ गृहस्थी ही न, विश्वामित्र गृहस्थी ही न, जिन्ने ऋषि मुनि सारे गृहस्थी ही न। पर दिक्खो, उंदियां गृहस्थां कि'यै लेइयां, साढ़ियां कि'यै लेइयां। असें गृहस्थ गी नरक बनाई ओड़े दा ऐ, गृहस्थ गी ते असें हॉस्पिटल बनाई ओड़े दा ऐ। जि'यां हॉस्पिटल च आए आए होआ दी, इ'यां ते गृहस्थ च अज्ज लोक आए आए करा दे न। ओह्दा कारण केह् ऐ? ओह्दा कारण एह् ऐ कि अस लोक अपने ईश्वर गी भुलदे जा दे आं, अस लोक अपने देवी देवतें गी भुलदे जा दे आं, अस लोक अपने पितरें गी भुलदे जा दे आं। एह् चीजां भुल्लने कन्नै घर नरक बनदा ऐ। एह् चीजां भुल्लने कन्नै घर नरक बनदा ऐ। पितर साढ़े खाने पीने दे भुक्खे निं ऐ। मत सोचो तुस भाई सराध ते तुस पंज सत्त पकवान बनाई ओड़दे ओ ते पितरें गी खुश करी लैगे ओ। पितर थुआढ़े भाव दे भुक्खे न, पितर थुआढ़े भावना दे भुक्खे न। जे तुस श्रद्धा कन्नै नेईं श्राद्ध करा दे, श्राद्ध नां श्रद्धा दा, जे तुस श्रद्धा कन्नै श्राद्ध नेईं करा दे, पितर थुआढ़ी ड्योढ़ी च बापस चली जाग। कदें बी तुसें आशीर्वाद देइयै निं जाग। और जिनें लोकें पर पितरें दे आशीर्वाद निं होंदे, ओह् लोक कदें सुखी निं होई सकदे, ओह् लोक बमारियें दे शकार होंदे। पितर श्रद्धा दे भुक्खे न। तुस पितरें दे नां दा इक फुलका कदें गवा गी देई ओड़ो ना श्रद्धा कन्नै, कि हे पितर देवता, साढ़े कोल इ'यै इक रुट्टी ऐ, ते अस श्राद्ध करने जोड़े हैनी, साढ़ी इन्नी औकात हैनी, अस गरीब आं, सानू श्राद्ध करने जोड़े बनाओ, साढ़े उप्पर अपनी किरपा करो। कदें एह् प्रार्थना अस श्राद्धें च पितरें दी करी ओड़चै, महाराज जी, पितर तुसेंगी मालो माल करी ओड़न। पितर तुसेंगी दुक्खें दी हवा बी थुआढ़े दरोआजे धोड़ी निं पुज्जन देन। पितर भगवान गी पितर आखेआ। जिसलै अस पितरें दे नां दा बी कुछ करना छोड़ी ओड़ने आं, फिर साढ़े घर नरक बनने न। असें दुखी होना ऐ, असें परेशान होना ऐ, साढ़े घर हॉस्पिटल बनने न। पक्की गल्ल ऐ, 100% गल्ल ऐ। मेरे कोल प्रमाण ऐ, मेरे कोल दिक्खो ग्रंथें दी लमारी भरोची दी ऐ। में ग्रंथें पर सनाना। एह् कारण ऐ साढ़े लोकें दा दुखी होने दा। अच्छा, फिर ओह्दे बिच केह् होंदा? कुछ लोक ऐसे न जेह्ड़े पितरें दे श्राद्ध गै निं करदे। महाराज जी, जेह्ड़ा श्राद्ध नेईं करदा, ओह् ओह्दे च तीसरी पीढ़ी च जाइयै वंश खत्म होई जंदा। और ओह् बंदा कदें सुखी निं होई सकदा। जिन्ना मर्जी पैसा होग घरा च, सुख निं ओह्दे होई सकदा। अव्वल ते पैसा होना गै निं ओह्दे कोल। पितरें दा आशीर्वाद देवतें कोलों अच्छा होंदा। पितर भावना दे भुक्खे। पितरें अग्गें कदें तुस दो अत्थरू कड्ढी ओड़ो ना, महाराज तुसें मालो माल करी ओड़ो, पर तुसें पितर बी भुलाई ओड़े, तुसें देवी देवता बी भुलाई ओड़े, जेह्दे कन्नै घर साढ़े नरक बना। ना कोई अस कुल देवता दा कुछ कड्ढा दे, ना अस कुछ पितरें दा कड्ढा दे, ना अस कुछ गऊ दा कड्ढा दे, ना अस कुसा ब्राह्मण दा कड्ढा दे। पैह्ले लोक पागल होंदे हे जेह्ड़े ग्यासन दिंदे हे। ओह् की दिंदे हे ग्यासन पैह्ले लोक? अस ओह् बी निंगली ओड़ा दे। ते फिर सोचने आं सुख आई जाना। ओह् जेह्ड़े एह् हिस्से खा दे आं, गऊ दा हिस्सा खा दे आं, ब्राह्मण दा हिस्सा खा दे आं, पितरें दा हिस्सा खा दे आं, उ'ऐ रोग बनी जाने, उ'ऐ साढ़े लेई बमारियां बनी जाने, उ'ऐ पैसे साढ़े गलत जगह लगदे जाने। पक्की गल्ल। तो मैं सना दा हा कि जेह्ड़े लोक श्राद्ध नेईं करदे, ओह् बी कदें सुखी नेईं होंदे। मते लोकें दी एह् भावना बनी गेदी, श्राद्धें दे दिनें 15 दिन जेह्ड़े पितृ पक्ष आने, 17 सितंबर कोल, श्राद्धें दे दिनें 15 दिन पितर थुआढ़े घर आई जंदे न, 15 दिन थुआढ़े घरें बैठे दे होंदे न। जित्थै बी होग, जे नरक च होग, उत्थै बी जमराज छोड़ी ओड़दा, "जाओ अपने घरें, 15 दिन दिक्खो केह् करा दे न, जि'नेंगी तुस जायदादां सौंपी आए दे ओ, जि'नेंगी तुस सब कुछ सौंपी आए दे ओ, जिं'दे लेई तुस सब कुछ, कदें सत्संग नहीं जंदे, पुत्तर पुत्तर करदे हे, पुत्तर पुत्तर करियै तुसें कोई तीरथ नहीं कीता, पुत्तर पुत्तर करियै तुस कुतै सत्संग च नहीं गे, ऐसे खूहा च घ्रिस्त च डुब्बे दे हे, जाओ दिक्खो पुत्तर केह् करा दे न थुआढ़े।" ते पुत्तरें गी पता गै नहीं। जदूं श्राप दिंदे ना ओह् तुसेंगी, उस्सा समें दस्सा दा कि सराधे दे दिनें जेह्ड़े पितर न, बगैर सद्दे बंदे दे घर आई जंदे न, बगैर सद्दे, बगैर सद्दे, कोई उ'नेंगी सद्दने बी नहीं पौंदा, कोई मंत्र बी नहीं पढ़ने पौंदा, बगैर सद्दे उ'नें पुन्नेआ आह्ले दिन थुआढ़े घर आई जाना। पुन्नेआ कोलू लेइयै ते मस्सेआ धोड़ी थुआढ़े घरै रौह्ना उ'नें, थुआढ़ियां हरकतां दिखदे। 15 दिन थुआढ़ियां हरकतां दिक्खनियां न उ'नें सराधे च। ते केह् करा दे न? साढ़े नांऽ दा कोई पानिया दा घुट्ट कुसै गी पला दे न? साढ़े नांऽ दा कुसै ब्राह्मण गी भोजन करवा दे न? साढ़े नांऽ दा कोई मंडला मनसा दे न? 15 दिन तुसें उ'नें दिखदे रौह्ना थुआढ़ी ड्यूटी दे बिच। जिसलै तुस उं'दे नांऽ दा कुछ नहीं करगे ओ, फिर उ'नें मस्सेआ आह्ले दिन तुसें श्राप देइयै जाना। मस्सेआ आह्ले दिन फिर श्राप देइयै जाना। उ'नें आखना, "जाओ नलैको, सब कुछ अस तुसें सौंपियै गे। साढ़े लेई इक तुस मंडला नहीं मनसी सके, साढ़े नांऽ दा इक फुलका गवा गी नहीं दित्ता तुसें। चलो, नेईं कुछ करने आह्ले, इक फुलका बनाओ, गौ माता गी देओ, साढ़ा श्राद्ध कबूल करेओ, पर तां देओ जे पल्ले कक्ख नहीं ते।" जे पल्ले कक्ख नहीं, पितर आखदे, "कदें तुस साढ़े नांऽ दा इक फुलका गवा गी देई ओड़ो, अस खुश होई जन्ने।" पर जे बंदे कोल सब कुछ होवे ते ओह् आखे, "भाई पितर जी, साढ़े कोल कक्ख नहीं ऐ, एह् फुलका," ते फिर नहीं, जे नहीं ऐ ते तां। तो फिर मस्सेआ आह्ले दिन श्राप देइयै जंदे न। केह् आखदे? "जाओ, तुस सदा दुखी रहो, एह् गृहस्थ थुआढ़े लेई नरक बने, तुसें रोग लग्गी जान, तुसें बमारियां लग्गी जान, जिन्नी थुआढ़ी कमाई ऐ सारी रोगें च लग्गे, शराबें च लग्गे, गलत जगह लग्गे।" फिर ओह् श्राप दिंदे न, क्योंकि जे थुआढ़े कोल समां नहीं ते फिर उ'नें श्राप देना। ते जे तुस चाऽ कन्नै, ओह् ते चाऽ दे भुक्खे न थुआढ़े कोल, श्रद्धा नां श्राद्ध। जे तुस चाऽ कन्नै, श्रद्धा कन्नै कदें उं'दे नांऽ दा श्राद्धें गी दो अत्थरू कड्ढी ओड़ो, नेईं थुआढ़े कोल कक्ख बी होग। हत्थ जोड़ियै स्वामी दक्खन आह्ले पासै पितरें गी याद करियै कि हे पितर देवता, हे मेरी माता, हे मेरे पिता, हे मेरे भ्राऽ, जो बी ऐ पितर थुआढ़ा कोई गेदा, उं'दे नांऽ दा हत्थ जोड़ियै आखी ओड़ो कि मेरे कोल कुछ नहीं ऐ, मेरे पर किरपा बनाई। महाराज तुसें मालो माल करी ओड़ो, कुछ भी नहीं करने जोड़े अस। फिर ओह् श्राप दिंदे न। ते जे तुस चाऽ कन्नै, श्रद्धा कन्नै उं'दा कुछ करो, उं'दी तित्थ मनाओ, उं'दा दिन मनाओ, महाराज जी तुस साला च बदली आओ, तुसें कमी गै कोई नहीं आई सकदी। पितरें दे आशीर्वाद कन्नै तुस मालो माल रहो। तुसें ओह् तीर्थ करवाङन, तुसें ओह् सत्संग च भेजङन, तुसें ओह् मंदर भेजङन, थुआढ़े कोलों पूजा पाठ करवाङन, तुसें चंगे पासै लाङन। ते जे तुस कक्ख नहीं करगे, थुआढ़ी बुद्धि भ्रिष्ट करी ओड़ङन, थुआढ़े बच्चें दी बुद्धि भ्रिष्ट करी ओड़ङन, ऐसी स्थिति बनाई ओड़ङन थुआढ़ी, जि'यां जींदे गै तुस प्रेत होंदे। जिसलै पितर नाराज होन ते ओह्दे केह् लक्षण होंदे घरें च? घरें च रोग बमारियां रौंह्दियां, आलस पेदा रौंह्दा, आलस पेदा रौह्ना, न्हौना नेईं, दलिद्दर पेदा रौह्ना, बमारियें कोला ते सुट्टना गै नेईं, बेबरकती पेदी रौह्नी, 100 कमाना ते 200 दुहार होई गेदा होना। इसी पितर दोश आखदे। ते फिर ओह्दे बिच दस्से दा, एह् मेरे कोल पुराण पेदा, एह्दे बिच पुराण उप्परा में सना, पर एह्दे च दस्से दा ऐ कि बंदा, केईं लोक एह् बी करदे, केइयें लोकें दी एह् बी भावना, जे ओह् दो भ्राऽ होन, आखन, "ना, ओह् मां प्यो ओह्दे च रौंह्दा हा, प्यो करदा।" ना, ना, जे तुस दो भ्राऽ ओ, जे तुसें मां प्यो दी जायदाद सांभी दी ऐ, जे तुसें पितरें दी जायदाद सांभी दी ऐ, जे थुआड़ी चुल्ल बक्खरी ऐ, ते तुसें गी जां बिच हिस्सा पाने पौना ऐ, जां तुसें बक्खरा करने पौना ऐ। अगर तुस नेईं करगे, ते तुस पितर दोश दे शिकार होई जागे। थुआड़े घर कदें बरकत नहीं होई सकदी। हां, जां अगर चुल्ल थुआड़ी बक्खरी होई गेदी, तुसें मां प्यो दा हिस्सा सांभे दा, ते फिर कि'यां आखी सकदे हो कि असें नेईं करना? फिर उ'नें थुआनू पुच्छना पुच्छना ऐ। हां, तुस इ'यां करो, इक जगह करो, ते लओ भाई, मेरा बी 500 रपेआ पाई लैओ भाई। मेरा इक चीज ऐ पितरें, अगर तुस कट्ठा करो ते ओह् बड़े ज्यादा खुश होंदे, ओह् थोड़े चांह्दे। ते नेईं ते तुस अपना करो, ते जरूर करो, जरूर करो, जरूर करो। नेईं मता होंदा, इक ब्राह्मण गी खलाई ओड़ो। एह् बी फिर नेईं करो, जां हिस्सा पाओ ओह्दे च, तां बचदा बंदा। मते लोकें दी सोचां दिक्खियां मी, कुछ आखदे, "हां, ओह्दे च रौंह्दे हे मां प्यो, आपे ओह् करदा।" जे तू मां प्यो दी जायदाद सांभगे, तुगी करने पौना, नेईं करगा, फसी जागा। कदें तू सुखी नहीं होई सकदा। सुखी उसलै होगा जिसलै तू पितरें अग्गें हत्थ जोड़ियै प्रार्थना करगा कि हे पितर देवताओ, मेरे बच्चें पर अपनी किरपा बनाई रक्खो। एह् पितर दोश दे लक्षण न। बच्चे आखे नेईं लगदे, बच्चे बेबुद्धि होई जंदे, बुद्धि भ्रिश्ट होई जंदी, मां प्यो अग्गें बोलना शुरू करी ओड़न, एह् पितर दोश होंदे। बच्चे शराबां पीन लगी पौङन, बच्चे गलत कम्म करन लगी पौङन, एह् पितर दोश ऐ। एह् कैह्दे कन्नै होंदे? जिसलै अस श्राद्ध कर्म भुल्ली जन्ने, एह् निं भुल्लना। घरा गी असें मंदर बनाना, घरा गी असें स्वर्ग बनाना। गृहस्थ जेह्ड़ी स्वर्ग ऐ, पूजा पाठ करो, अपने देवी देवतें दी राह रीत करो, अपने पितरें दी राह रीत करो। अज्ज लोक देवी देवते भुलदे जा दे, पितर भुलदे जा दे। मी आखदा, बम्बे चली जागे, दुखी रौह्गे, कलकत्ते चली जागे, दुखी रौह्गे, सुखी नहीं रेही सकदे। ते ज्यादा पितर दोश होई गे ते संतान होना गै बंद होई गेई, वंश गै खत्म होई गेआ। अपनी राह रीतां मत भुल्लो। इस गृहस्थ च तुस सुखी होगे ते रब दा नांऽ लेई सकदे ओ। जे तुस गृहस्थ च सुखी नेईं ते तुसें भगवान दा नांऽ कुत्थूं लैना? पैह्लें ते थुआढ़ा लोक सुखी होवे, इत्थै सुखी होवो तुस। इत्थै सुखी ओह् इंसान होंदा ऐ जेह्ड़ा समें-समें उप्पर भगवान गी याद करदा, अपने पितरें गी याद करदा, देवी देवतें गी याद करदा, ओह् दुखी होई निं सकदा। ओह्दे लागै दुख आई निं सकदे, दुख ओह्दा गेट गै निं लंघी सकदे। दुख उसलै कुसै दे अंदर औंदे न जिसलै महाराज जी साढ़े च कमी होंदी, साढ़े च त्रुटियां होंदियां। मैं सना दा हा, उस्सा समें ब्रह्मा जी ने शंकर भगवान दी पूजा शुरू करी ओड़ी। पूरा सावन मास पूजा कीती, फिर सृष्टि दा कारोबार शुरू होई। ओह् जेह्ड़ियां विघ्न औंदे हे, जेह्ड़ियां अड़चनां औंदियां, ओह् शुरू होई। अस सोमवार, सावन मास चला दा, अस लोक डेली अभिषेक करा दे न, अस खरे सोमवार बी नेईं मंदर जाचै। मैं काठगढ़ सप्ताह करना, उत्थै आप शंभू मंदर ऐ। हून बी 6 तरीक उत्थै सतवाह् औना हिमाचल च। एह् 6 तरीक परसों चौथ उत्थै सतवाह् पेई जाना शिव पुराण। महाराज जी, लोकें दी आस्था दिक्खियै मैं सोमवार 11 बजे लैनां लग्गना शुरू होई जंदियां न दर्शन करने आह्लें दियां। इत्थूं कोलों लेइयै ते लेइयै लेइयै सिद्धा लैनां लग्गन लगी पौंदियां। 11 बजे लोक लैने च लग्गना शुरू होई जंदे ते दूए दिन खरे किन्ने दिन, सारी दिन लैने च खड़ोई रौह्न, दिन रात। मैं आखेआ, दिक्खो आस्था लोकें दी, दिक्खो श्रद्धा, दूरा दूरा दुनिया औंदी। इन्नी आस्था श्रद्धा इस म्हीने च लोकें दी शंकर भगवान दे उप्पर। एह् म्हीने च शंकर भगवान दा जल चढ़ाने कन्नै सारे कारोबार ठप्प होए दे चली पौंदे। साढ़े अंदर कोई बी दोश होवे घर गृहस्थी च, पितर दोश, देव दोश, कोई बी दोश, ओह् खत्म होई जंदा इस म्हीने च शंकर भगवान दा अभिषेक करने कन्नै, जल चढ़ने कन्नै। तां इस म्हीने शंकर भगवान दियां यात्रां चला दियां थाएं थाएं। कैह्दी चला दियां? शंकर भगवान ने आखेआ हा, उन्नै आखेआ, "जाओ, साल च 12 म्हीने होंदे न, 11 म्हीने तुस अपने लेई कम्म करो, 12वां म्हीना सावन मास मेरे उप्पर इक गड़बी तुस जल दी चढ़ाई ओड़गे ओ, साला दी पूजा करने दा फल तुसें लब्भी।" इन्ना बी नेईं करी सकदे। म्हीने च 30 दिन होंदे न, क्या चार सोमवार आंदे न, ओह् बी मंदर निं जाई सकदे अस? ते फिर आखदे सुखी होई जाचै, साढ़ा घर सुखी होई जाए, साढ़े बच्चे आखे लग्गन। कि'यां लग्गन महाराज? असें करना गै कक्ख निं ते कि'यां होग घर सुखी? घर सुखी ते साढ़े कर्म ने करना ऐ। कर्म करा दे कोई निं, सुखी कि'यां होगे अस? इंसान बनो, देवी देवता बनो। अपने घर सवेरे शामी जोत बाला करो, सारा परिवार आरती करा करो भगवान दी, पूजा रूम गी इ'यां साफ सुथरा रक्खो। महाराज जी दिक्खो, कल्ला कोई फर्क पौना शुरू होई गेआ। केइयें दे दिक्खे पूजा रूम बी इ'यां सुट्टे दे जि'यां कुतै कोठी पिछली कुतै डड्डा घट्टा जम्मेआ, इन्ना इन्ना धूड़ उप्पर। उ'नेंगी टक्के दा पिछली कुतै कोठी दे बिच, कुतै दर्शन बी भगवान दे सानू होई जान। दस्सो, फिर अपना सुख लब्भी जाए सानू। इन्ना इन्ना उप्पर धूड़ जम्मी दी, धूड़ जम्मी दी पूजा रूम च, गोडे गोडे दलिद्दर पेदा, चूहे मेंगना कीते ते उप्परा धूड़ खा दे। दस्सो, उत्थे धूड़ थुआढ़ा केह् करग? तुसें उसी साफ गै निं कीता, तुसें उसी स्नान गै निं करवाया, ओह् ते फिर धूड़ उत्थे दिखाने लगे, लाभ ऐ महाराज। थोड़ी हिरदे दी सफाई करो, हिरदे दे अंदर दी आवाज गी सुनो ना, थोड़ा जेहा अंदर केह् आखा दा साढ़ा, उस आवाज गी निं अस सुना ने। अंदर साढ़ा आखा दा भगवान दे चरणें लगो, ईश्वर दे चरणें लगो। एह् मनुष्य जन्म कोई मता चिर थोड़ी ऐ, एह् ते शरीर ने तुसें धोखा देआ दा तुसें। एह् शरीर ने धोखा देई ओड़ना तुसेंगी। इस शरीर दा बी इन्ना चिर मुल्ल ऐ, जिन्ना चिर तुस दौड़ा दे ओ, लत्तां चला दियां थुआड़ियां। जिस दिन लत्तें जवाब देओ, तुसें मूंह कुसै ने निं लाना। कल्ले रौह्गे, मक्खियां डुआंदे। दिक्खी लैओ, जेह्ड़े रोग लग्गे दा, बमार होए दे, खट्टें पर पेदे, 2 दिन लोक केले दे लफाफे लेई आंदे, आपूं कोई पुच्छन निं औंदा। ओह् रौंह्दा कल्ला गै बेचारा, फिर उत्थै रोंदा। फिर चेता औंदा, कुतै सत्संग जंदे, कुतै पूजा पाठ करदे, कुतै मंदर जंदे, कुतै तीर्थ करदे, उसलै रोंदा बंदा। कैह्दे लेई कमाना? कीता गै निं हत्थें कक्ख बी, ते कमाना कैह्दे लेई? हत्थें करना कुछ, जेह्ड़ा हत्थें कीते दा ओह् लब्भना। नेईं ते जेह्ड़े रोगी न, उ'नें पुच्छो घर बेहियै कि'यां करला दे होंदे। इन्ना चिर थुआड़ा मुल्ल ऐ कि थुआड़ियां लत्तां चला दियां। जिस दिन लत्तें जवाब देई जाना, थुआड़े अत्थरू निं सुक्कने, तुसें रोना, पर ओह् समां थुआड़े हत्थ निं औना, समां थुआड़े हत्थ निं औना। तां बी आखा दा, इस शरीर दा इन्ना चिर मुल्ल ऐ जिन्ना चिर बिच जोत ऐ। जिस दिन भगवान ने इस शरीर चों अपनी जोत खिच्ची लैनी ना, लोकें इसी इक रात बी नहीं रखना। जिन्ना मर्जी सोहना होग, लोक आखदे, "फूको, भुक्ख लग्गी दी ऐ, जल्दी फूको इसी।" जिन्ना मर्जी करोड़पति बंदा होग, जिस दिन भगवान ने इस शरीर चों अपनी सिम कड्ढी लैनी ना, जोत कड्ढी लैनी, करोड़पति बंदे गी बी लोक इक रात नहीं रखदे। पिन सारी उम्र साढ़े लेई करोड़ां कमाए, इसी इक रात गै रक्खी लैचे। लोक आखदे, "जल्दी फूको, ञ्याणे भुक्खे न।" एह् मुल्ल ऐ बंदे दा। राम जप मड़ा, राम ने तेरा बनना ही, होर तेरा कोई नहीं ऐ दुनिया बिच। राम दे सिवा, राम जप, राम राम जप, राम नाम सत्य है, हरि नाम सत्य है, बाकी सब झूठ। शंकर भगवान आखा दे, मी नहीं आखा दे, शिव जी आखा दे पार्वती गी, "उमा कहूँ मैं", उमा पार्वती दा नाम, "अनुभव अपना ते सत्य हरि भजन जगत सब सपना।" श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम। बोलो। जय राम जय जय राम। बारी राम आखदा ऐ, उसी बी तिन्न बारी प्रणाम करना। इन्नी महिमा राम नाम। सत्संग च बेहियै तुस इक बारी राम आखगे ओ, अगर 500 बंदा बैठे दा ऐ, ते 500 बारी राम नाम थुआढ़ा भगवान दे खाते च चढ़ा दा। 500 बारी, इक बारी आखने कन्नै। ते 500 बारी घर बेहियै आखना होऐ ते किन्ना टैम लगदा? सत्संग च जाने दा एह् फायदा ऐ। इत्थै तुस इक बारी राम आखा दे ओ ना, अगर 500 बंदा कट्ठा आखा दा, ते 500 बारी राम नाम चढ़ी गेआ खाते च। सत्संग च जाइयै तुस 1 रपेआ भगवान दे चढ़ागे ओ, अज्ज दा भंडारा 10,000 दा बनेआ, ते 1 रपेआ थुआढ़ा 10,000 चढ़ी गेआ भगवान दे खाते च। किन्ना फायदा सत्संग दा। सत्संग दे फायदे किन्ने ने, शिव जी दस्सा दे। किन्ने फायदे ने सत्संग दे। पर सत्संग बिच ओह् बंदा औंदा जिसी भगवान लेआए। इक ही गल्ल ऐ, अपनी मर्जी कन्नै नहीं बंदा औंदा। जिदे पुन्न होन, पुन्न बगैर सत्संग नहीं मिलदा। पुन्ने पुंज बिना मिलु नहीं सत्संगा, रमायण आखदा। पुन्न दे बगैर सत्संग नहीं लभदा, ते सत्संग दे बगैर भगवान नहीं लभदे। भगवान गी पाया ते सत्संग च पाया लोकें। पर सत्संग ओह् बंदा आंदा जिसी भगवान फड़ियै लेआए। तुस दिक्खी लैओ, घरा गी जाएओ, कुसै बंदे गी आखो, "चल सत्संग मड़ा," ते ओह् केह् आखदा जे रब्ब ने सद्दे दा गै निं। दिक्खी लैओ, ओह्दे मूंहा एह् निकलना, अजे भगवान ने सद्दे दा गै निं। इसदा मतलब जेह्ड़े आए दे न, इ'नेंगी भगवान ने सद्दे दा। जेह्ड़े आए दे न, इ'नेंगी भगवान ने सद्दे दा। इं'दे उप्पर भगवान दी किरपा ऐ, इ'नेंगी भगवान ने बांह् फड़ियै लेआंदा ऐ। ते फिर किन्नी किरपा भगवान दी, लभदा निं, पर किरपा करदा चोरी चोरी ओह्। कर्मे आह्ले होंदे जेह्ड़े सत्संग जंदे, मंदर जंदे, पूजा पाठ करदे। तो मी सना दा हा, शंकर बाबा आखदे, "देवी, जेह्ड़ा इक बारी राम आखदा, उसी मी तिन्न बारी प्रणाम करना, इन्नी महिमा राम नाम।" मैं भी राम राम जपदा रौह्ना सारे दिन, देवी। राम राम जपने आह्ला राम गी प्राप्त होंदा, राम गै आसरा बंदे दा। जिसलै बंदा मरदा, ओह्दे पिच्छे लोक केह् आखा दे होंदे, "राम नाम सत्य है, राम नाम सत्य है।" कुसै ने आखेआ, "तेरी दुकान सच्च ऐ, तेरा कारोबार सच्च ऐ, तेरे रिश्तेदार सच्च न, तेरा बपार सच्च ऐ?" कदें कुसै ने उसलै आखेआ? उसलै कैह्ली लोक आखदे, "राम नाम सत्य है, राम नाम सत्य है"? कुत्थै गेई दुकान, कुत्थै गेआ कारोबार, कुत्थै गेआ बपार? क्योंकि ओह् झूठ ऐ। ओह् झूठ ऐ, ओह् सिर्फ टाइम पास करने लेई। असली सच्च है हरि नाम, राम नाम। तां आखदे, हरि नाम दे बगैर बाजी हार जाएगा। हरि नाम दे बगैर बाजी हार जाएगा। बाजी हार जाएगा। बाजी हार जाएगा। राम नाम दे बगैर बाजी हार जाएगा। हरि नाम दे बगैर बाजी हार जाएगा। बाजी हार जाएगा। बाजी हार जाएगा। राम नाम दे बगैर बाजी हार जाएगा। राम नाम दे बगैर बाजी हार जाएगा। इस माया दा बंदेआ तू मान ना करी। इस माया दा बंदेआ तू मान ना करी। ए औनी ते जानी बाजी हार जाएगा। ए औनी ते जानी बाजी हार जाएगा। माया दा भी इतना घमंड नहीं करना। माया भी अपनी परमानेंट रौंह्दी। मत सोचो चार दिन सुख आई गे न कि अस सत्संग छोड़ी ओड़चै, अस मंदर छोड़ी ओड़चै, एह् बी निं रौह्नी परमानेंट। में दिक्खे जिंदे कोल बड़ी बड़ी माया, ओह् सड़कें पर आई गे, अज्ज ध्याड़ियां ला दे। ते जिंदे कोल कुछ नहीं, अज्ज ओह् आनंद लै दे। एह् बी औंदी ऐ ते जंदी ऐ, एह्दा बी मान नहीं करना। जे आई ऐ, धन्यवाद भगवान दा करना, धन्यवाद प्रभु तेरा, तेरी कृपा कन्नै मिगी रुट्टी लब्भा दी ऐ भगवान, तेरी कृपा कन्नै मिगी कपड़ा लाने गी मिला दा। तेरा धन्यवाद प्रभु, तेरा धन्यवाद, मेरा कुछ नहीं है भगवान, तू कृपा कीती ते मैं रुट्टी दा ग्राह खा। एह् आखना, एह् नहीं आखना कि चार दिन सुख आए ने, पैसे आए ते अस राम गी भुल्ली जाचै। नहीं, ओह् नहीं रौह्ने, ओह् भी तुसें इक दिन छोड़ी ओड़ने। एह् औने ने ते जाने ने। हां, आइये ने ते धन्यवाद प्रभु दा करना। आइये ने ते धन्यवाद ओह्दा करना। शुक्र ऐ भगवान इज्जत रक्खेआ, लाज रक्खेआ, खट्टियै रक्खेआ भगवान। जि'यां तूं द्रौपदी गी खट्टेआ हा ना, इ'यां सानू बी खट्टियै रक्खेआ, साढ़ी बी लाज रक्खेआ। दो रुट्टियां खंदे रौह्चे। कबीर ने आखे दा, प्रभु इतना दीजिए जामे कुटुंब समार, मैं भूखा ना रहूं ते कोई साधु भूखा ना जा। इन्ना देआं मेरे प्रभु, जेह्दे कन्नै मैं राम जपदा रवां। इन्ना मता बी नहीं देई ओड़ेआ, मेरी बुद्धि खराब होई जाए। इन्ना मता बी नहीं देआं कि मेरे च आकड़ आई जाए। इन्ना मता बी नहीं देआं कि मैं अहंकारी होई जां। इन्ना हारा देआं प्रभु, मेरा परिवार पलदा रवे ते कोई आया साधु ब्राह्मण खाइयै जाए, बस इन्ना हारा देआं। इन्ना मता बी नहीं देआं कि मेरियां नजरां टुट्टी जान। उसी केह् करना, जेह्ड़ा राम कोलू दूर करी ओड़े, जेह्ड़ा बंदे गी सत्संग कोलू दूर करी ओड़े, जेह्ड़ा बंदे गी भजन कोलू दूर करी, उसी करना केह् ऐ तुसें? उ'ऐ कोल करा जेह्ड़ा नाम जपा दा, उ'ऐ करा जेह्ड़ा तुसें सत्संग पजा दा। एह्दा कोई मुल्ल नहीं ऐ। संत समागम हरि कथा तुलसी दुर्लभ दो। एह् दो चीजां जिसी लब्भन ना, ओह्दे सिरा पर भगवान दा हत्थ होंदा। इक जिसी सत्संग लब्भे, दूआ जिसी संतें दे दर्शन होन। एह् किरपा होंदी। भगवान ने आखेआ निं ऐ गीता च अर्जुन गी, अर्जुन ने आखेआ, प्रभु, अग्गें मैं तुसें रिश्तेदार समझदा हा, अग्गें मैं तुसें भ्राऽ समझदा हा, क्योंकि तुस मेरे मामे दे मुड़े हे। पर प्रभु, अज्ज पता लग्गा कि तुस भगवान ओ। माफ करेओ भगवान, जेह्ड़ियां गलतियां होई गेदियां न, माफ करेओ। अर्जुन आखा, ते प्रभु, मिगी नाम दीक्षा देओ। ते भगवान ने आखेआ, अर्जुन, तू धन्य है, तेरे माता पिता धन्य है, तेरा वंश धन्य है, तुगी जन्म देने आह्ली मां धन्य है कि तू नाम दीक्षा प्राप्त कर। उस दिन बंदे दा जन्म लैना सफल होंदा ऐ, जिस दिन उस कोल गुरु मंत्र होंदा। हुन अज्ज कुछ पंजाब दियां संगतां नाम लैन आई दियां न मुकेरियां, पर उत्थे मंगा दियां भी नहीं दित्ता। उत्थे आखा दे, बाबा जी दिंदा ही नहीं है। बथेरे गुरु ने इधर लागे लागे, लेई लो। अज्ज आओ, गड्डी आई दी ना, ते मैं की आखेआ, मैं सोचेआ, एह्दी जरूरत भी है कि नहीं है। इ'यां ते नहीं लोकें अल दिक्खियै कि आखा दे उ'न्नै लेदा ते मैं भी लेई लेआ। ओह् नाम कक्ख नहीं करदा। नाम ओह् होंदा जेह्ड़ा श्रद्धा कन्नै लै बंदा, चाऽ कन्नै लै। भगवान अग्गें माफी मंगे, भगवान, मेरा पिछला जन्म बेकार लंघी गेआ, मिगी माफ करी देआ भगवान, हून मिगी अपने चरणें लाई। चाऽ होवे, श्रद्धा होवे, फिर मैं नहीं दित्ता, मैं आखेआ मैं दिंदा ही नहीं है। जे देआं करे, साला दा इक बारी देआं। मेरे कोल जेह्ड़ा कोई औंदा, मैं उसी पैह्ले पंज सत्त बारी टालना, कैह्ली किसी जरूरत है कि नहीं है। क्योंकि गुरु दी देन है, मेरी देन थोड़े है। एह् ते गुरु महाराज दी देन है। नाम ते गुरु महाराज दा। गुरु महाराज दी संपत्ति है, ओह् बंडनी है, कोलू थोड़े देना असें कुछ। गुरु महाराज आज्ञा करे ते देना, अपनी मर्जी कन्नै थोड़े दे सकदे। ते अज्ज ओह् गड्डी लेइयै इत्थै आई गे, फिर दिला च सोचेआ, बेचारे गी जरूरत होनी, जेह्ड़े एड्डी दूरा आई गे न, इ'नेंगी जरूरत है ते एड्डी दूर आए न, नेईं होंदी ते इ'नें केह् लोड़ हा आई जाने। तो मेरा आखने दा भाव एह् ऐ, भगवान ने बी इ'यै गल्ल आखी। उन्नै आखेआ कि इन्ना जल्दी निं कुसै गी, पैह्लें उसी सत्संग सुनन देओ, ओह्दे अंदर भक्ति जागे, भावना जागे कि रब्ब केह् चीज ऐ। रब्ब दा पता सत्संग च लगदा ऐ। भगवान ने गीता च केह् आखेआ? भगवान ने आखे दा, "कुक्कर, सुकर, गंधर्व, काक और सर्प।" गीता थुआड़े घरें पेदी, पढ़ा करो। गीता कोला साढ़ा सनातन दा बड्डा ग्रंथ कोई निं ऐ। गीता गी पढ़ा करो अपने घरें। गीता बिच लखोए दा ऐ, गीता जाइयै, घर जाइयै पढ़ेओ, जेह्ड़ियां गल्लां में आखा दा बिच लखोई दियां न। और आखी दियां कु'न न? कृष्ण भगवान ने। ते कृष्ण भगवान गी ते अस गुरु मनने आं ना, ओह्दे कोला बड्डा गुरु केह्ड़ा? उन्नै आखे दा, "कुक्कर, सुकर, गंधर्व, काक, सर्प।" कुक्कर माने कुत्ता, सुकर माने सूर, काक कां, गंधर्व गधा, सप्प। भगवान आखा दे नीच योनियां न, इंदे कोलूं उसी बी नीच योनि च भेजना जेह्ड़ा बेगुरा मरग। इंदे कोलूं नीच योनि आखे दा कि ओह् अवश्य नरक गी जाग, उसी नरक कोलूं कोई नहीं बचाई सकदा। अवश्य नरक गी जाग, उसी नरक कोलूं कोई नहीं बचाई सकदा। ते इंदे कोलूं नीच फिर उसी मी गट्टर दा कीड़ा बनाना। जेह्ड़ा टट्टी दा गट्टर होंदा ना, जेह्ड़े गट्टर दब्बे दे न टट्टी दे, ओह्दा कीड़ा बनाना कि टट्टी खंदा र'वै सारी, जेह्ड़ा बेगुरा मरी जंदा। एह् गीता च लखोए दा, पढ़ी लैओ तुस। ते किन्ना सोह्ना जन्म बर्बाद करियै जा दे। उ'ऐ भापे मेरे आह्ला स्हाब, जिसलै में आखेआ, महां, गुरु धार ला, में निं गुरु गल्ल धारना। जदूं महां, ओह् केह् गल्ल, ना, ना। में आखेआ, गुरु ते पार्वती ने बी धारेआ। ते घर गी असें मंदर बनाना ऐ, घर गी नरक निं बनाना, घर मंदर न। असें घर नरक बनाई ओड़े दे न, घर मंदर न, असें घर नरक बनाई ओड़े दे न। भक्ति भावना पूजना करो। घर नरक कि'यां बनदा? जिसलै अस भजन नेईं करदे, पूजा पाठ नेईं करदे, उसलै घर साढ़े नरक बनी जंदे। द्वैश करने कन्नै, राग करने कन्नै, एह् बहुत बड्डा अवगुण ऐ इंसान दे विच। द्वैश होंदी दुख। जिसलै रब दा नांऽ निं लैगे, तुस दुख करगे ओ कुसै दा। जिसलै दुख करगे ओ, सड़ी सड़ी कोला होई जागे। जिसलै सड़ी सड़ी कोला होई जागे, कुसै दा केह् गेआ? जां ते थुआड़े दुख करने कन्नै कुसै दी इट्ट डिग्गी पवै मकाना दी, ते फिर करो। पर जेह्ड़ा सत्संग निं जाग, ओह् दुखी बड़ा होग, पक्की गल्ल ऐ। और दुख बहुत बड्डा अवगुण ऐ। दुख करने आह्ला बंदा अगले दे पाप चट्टा दा होंदा जीभा कन्नै। इसी द्वैश आखदे। एह् बड़ा बड्डा कोढ़ ऐ इंसान गी लग्गे। लेकिन सत्संगी बंदा कुसै दा द्वैश नहीं करदा। सत्संगी बंदा सारे विच परमात्मा गी दिखदा। ओह् आखदा, "नेईं, जि'यां मी आं इ'यां।" ओह् कदें कुसै गी दुखी नहीं करग। तुस दिक्खेओ, सत्संगी बंदा कदें दुखी नहीं करग। सत्संगी बंदा कुसै दा दुख बी नहीं करग, ओह् सारें गी बराबर दिखग। और जेह्ड़ा सत्संगी नहीं होग, ओह् इन्ना ईर्षालु होग, इन्ना ईर्षालु, ईर्षालु होंदे ईर्षा करने आह्ले लोक, दुखी लोक। शिव पुराण च लिखे दा, शिव पुराण च लिखे दा कि भगवान शिव पार्वती आखा दे, "देवी, पाप करियै बंदा नरका गी जंदा ते इन्ना चिर नरक दे विच दुख भोगदा जिन्ना चिर ओह्दे पाप नहीं मुकदे, इन्ना चिर ओह् नरक च पेई रौंह्दा जिन्ना चिर ओह्दे पाप नहीं मुकदे। जिसलै पाप मुक्की जंदे ते फिर इस धरती पर जन्म लैंदा।" तो मैं सना रहा हा, उस समय जेह्ड़े पुन्न करने आह्ले ओह् सुर्गा ही जंदे। शिव जी आखा दे, "पार्वती, जेह्ड़े पुन्न करदे, तीर्थ करदे, दान करदे, सत्संग सुनदे, ओह् लोक स्वर्ग गी जंदे।" जिसलै थुआड़े कोल अच्छे कम्म होन, एह् नहीं आखना मैं कीता, आखना भगवान ने मेरी बांह फड़ी। जिसलै बंदा, भगवान कुसै बंदे दी बांह् फड़दा ते ओह्दे कोला फिर अच्छे कम्म करवांदा ओह्। ओह्दे कोला तीर्थ करवाग, ओह्दे कोला सत्संग करवाग, ओह्दे कोला अच्छे अच्छे कम्म करवाग। समझ लैना थुआढ़ी भगवान ने बांह् फड़ी। जिसलै तुस अच्छे कम्में कोला दूर होई गे, समझ लैना भगवान ने थुआढ़ी बांह् छोड़ी ओड़ी। तां अस अच्छे कम्में कोला दूर होए। तो शिव जी आखदे, "पार्वती, पुन्न करियै बंदा सुर्गा ही जंदा।" ते इन्ना चिर सुर्गा दे बिच रौंह्दा, जिन्ना चिर उन्न पुन्न कीते दे होंदे। जिसलै पुन्न मुक्की जंदे, फिर इत्थै गै जन्म लैंदा। पर रब दा नांऽ सुनने आह्ला, सत्संग जाने आह्ला ना नरका ही जंदा, ना सुर्गा ही जंदा, ओह् सिद्धा भगवान दे घर जंदा। ओह् वापस नहीं आंदा, ओह् प्रभु दे चरणें च जाई जंदा। ते भगवान आखा दे, ते फिर माता जगदम्बा पार्वती पुछदी ऐ, "प्रभु, कि'यां पता लग्गग कि नरका च जेह्ड़े लोक इत्थै आए दे न, ओह् केह्ड़े न? ते सुर्गा च जेह्ड़े लोक आए दे न, ओह् केह्ड़े न?" शिव पुराण च दस्से दा। तो शंकर भगवान आखदे, "पार्वती, जेह्ड़े पाप करियै नरक गेदे होंदे, जेल्लै पाप मुक्की जंदे, फिर उत्थै जन्म लैंदे। पर उं'दी नसानियां केह् होंदियां? ओह् दुखी बड़े होंदे, बड़े दुखी होंदे।" क्योंकि नरका च आए दा ना, गंदी जगह आए दा, उसी गंद पसंद होंदा, क्योंकि नरक च आए दा। ओह्दे लक्षण केह् न? जेह्ड़े लोक नरका च आए दे न, कि'यां पता लग्गग सानूं कि बंदा पैह्ले सुर्गा च हा जां नरका च हा? पैह्ली गल्ल, ओह् बंदा दुखी बड़ा होग, जने खने दा दुख करदा रौह्ग, समझ लैना नरक च, गंदी जगह। दूसरा लक्षण ओह्दे च एह् होंदा कि ओह् दान निं करदा। जे कोई करा दा होऐ ते ओह्दी निंदेआ करदा, जेह्ड़ा नरक च आए दा। इक दान निं करना, इक सत्संग निं जाना, जेह्ड़े जा दे उं'दी निंदेआ करनी, और जेह्ड़े दान करा दे उ'नेंगी मना करदे ओह्, कैह्ली करा दे तूं? क्योंकि नरक च आए दा। दान निं करगे ते गरीब होई जागे। जेह्ड़ा दान निं करदा, गरीब होई जंदा। उस्सै समें तीसरा लक्षण ओह्दे च केह् होंदा, जेह्ड़ा नरका च आए दा, ओह् इ'यां गंदा गंदा रौंह्दा, कपड़े गंदे, न्हौना नेईं, दलिद्दर पेदा रौह्ना, घरा च बी दलिद्दर पेदा रौह्ना, क्योंकि गंदी जगह दा आए दा ना, नरक च आए दा, उसी गंदगी पसंद होंदी। घर बी ओह्दे दलिद्दर पेदा रौह्ग, त्रिये चौथे दिन जाइयै ब्हारी मार, जूठे भांडे केईं केईं दिन रसोई च पेदे रौह्ने, समझी लैने मनुक्ख नरक च आए दा। क्यों? गंदी जगह दा आए, इसी गंद पसंद, गंदे कपड़े, बुरश नेईं करना, बगैर न्हाते रज्ज सुट्टी लैना, एह् नरका च आए दा। नरका च आए दे बंदे गी बेही रुट्टी बड़ी प्यारी होंदी, बासी रुट्टी। उसी सजरी रुट्टी पसंद नहीं होग, बेही दा उसी बड़ा स्वाद आंदा। पैह्ले पैह्ले अस बी बड़ा खंदे हे। ब्याह भत्त होना, ओह्दे बिच बास देहीं, मजा आई जाना। पर जदूं दियां कताबां पढ़ियां, पता लग्गा, उ'नें दी बेही चीज में चखदा ही नहीं। बासी रुट्टी उस बंदे गी बड़ी पसंद होंदी। गंदे कपड़े पाई रक्खने, न्हौना नेईं, बुरश नेईं करना, मतलब निंदेआ चुगली लोकें दी करनी, इ'यै जेहा ओह्दा कर्म होंदा जेह्ड़ा नरक च आए दा। शिव जी आखदा, दुख बड़ा करगे, जने खने दा दुख करदा ओह्। दुख करी करी सड़दा भुजदा। अड़ेआ, तेरे दुख करने कन्नै ओह्दा केह् बिगड़ा दा भला? तूं कैह्ली अपना ढिड्ड फूकी लेआ? जां ते थुआढ़े दुख करने कन्नै उसी कोई फर्क पवे ते फिर ते करो। होंदा निं ऐसा? एह् ओह् लोक होंदे जेह्ड़े सत्संग नेईं जंदे, उ'नें लोकें च एह् बमारियां होंदियां, लक्षण होंदे, उं'दे दिल बमार होई जंदे। शरीर रोग होग ते डाक्टरै कोल ठीक होई जाना, दिल रोग होग ते सत्संग च ठीक होना, ओह् कुतै निं ठीक होना। और जिं'दे दिल बमार न, उं'दियां नशानियां बी होंदियां। कुसै ने कोल शैल मकान बनाया, ओह् सड़दे रौह्ग, धुखदे रौह्ग। ओह्दा चबारा दिक्खी दिक्खी फिर ओह् बमार बी होई जाना। अड़ेआ, तेरे दुख करने कन्नै ओह्दा चबारा थोड़ी डिग्गी पौना। तूं कैह्ली सड़ी भुज्जी जा दा? कुसै दा बच्चा कोई नौकर होई गेआ, कोई शैल नंबर लेई, ओह् सड़ी जा। तेरे सड़ने कन्नै ओह्दा केह् घटा दा? नेईं। उस समें भगवान आखा दे, इ'नें लोकें दियां नशानियां न जेह्ड़े नरक च आए दे न। एह् लक्षण जिस बंदे च होन, ओह्दा आइडिया, जि'यां डाक्टर कोल जंदे ते ओह् थर्मामीटर लांदा ना, ते दिक्खी लैंदा भाई बुखार 102 ऐ। इ'यां जेह्ड़े संत होंदे, ओह् बंदे दे कर्म परा पहचानी जंदे, पैह्ले कुत्थै हे, क्योंकि ग्रंथें च लखोए दा होंदा, भगवान ने दस्से दा। ओह् जिसलै ओह्दे कर्म दिखदा, ओह् सेही करी जंदा कि पैह्ले नरका च हे जां सुर्गा च हे। एह् नरक दे बंदे दी पहचान ऐ। पैह्ला बंदा ओह् दोखी होग, दूसरा बंदा ओह् गंदा मंदा रौह्ग, तीसरा ओह्दे घर दलिद्दर पेदा रौह्ग, ब्हारी नेईं मारनी, जूठे भांडे। महाराज जी दस्से दा, जिस रसोई बिच राती जूठा भांडा रेही जाए, उस घरा दी लक्ष्मी ओह् घर छोड़ियै चली जंदी ऐ। उस्सा दिनै कोलू दलिद्दर आना शुरू होई जंदा। राती इक भांडा बी जूठा रसोई च छोड़ना। जेह्ड़े नरक च आए दे होंदे, उं'दे जूठे भांडे दो-दो दिन बड्डे थाह्नू पेदे रौंह्दे। जिस दिन थुआड़े घर जूठा भांडा राती रेहा, उस दिना कोलू थुआड़े घर बेबरकती शुरू होई गेई। एह् चैक करी लैओ। उस्सा दिना कोलू लक्ष्मी थुआड़े कन्नै नाराज होई गेई। ते पक्की गल्ल, ब्हारी रोज मारना, डेली मारना। आखदे न, जिदे घर तारें दे सामां झाड़ू, तारें दे सामां ब्हारी, ओह्दे घर कृष्ण मुरारी। ते जिदे घर 12 बजे ब्हारी, ओह्दे घर कौन होना? रावण दा भ्राऽ गै होने फिर ओह्दे घर। उस्सा समें ऐवें थोड़े स्याने खुआना, तारें दे सामां ब्हारी ते घर कृष्ण मुरारी। ओह् चलो तारें दे सामां नेईं, कुतै 11 बजे पैह्ले पैह्ले मारी लो। उट्ठा दा गै कोई नहीं अजकल। तो मैं सना दा हा, फिर शिव जी आखदे, पार्वती, जेह्ड़े सुर्गा च आए दे न, तुस कर्मे आह्ले ओ, भागें आह्ले ओ, जि'नें म्हीने च इक सत्संग इत्थै लब्भी जंदी। लोक तरसदे न, कुतै 6 म्हीने गै सानूं लब्भे। ते तुस भागें आह्ले ओ, जि'नेंगी म्हीने म्हीने इत्थै सत्संग लब्भा। ते नेईं ते लोक तरसदे न। तो मैं सना दा हा, जेह्ड़े सुर्गा च आए दे, उंदी केह् नशानी ऐ? शिव आखा दे, पार्वती, जेह्ड़े सुर्ग च लोक आए दे न इस धरती पर, उं'दा कि'यां पहचाने जंदे? कि ओह् दान करदे, तीरथ करदे, सत्संग जंदे, कुसै दा दुख निं करदे, कुसै दी निंदेआ चुगली निं करङन। बस, उं'दे कोल टैम गै निं होंदा, उं'दे कोल टैम गै निं होंदा एह् गंदे कम्म करने। एह् उं'दी साफ सुथरे रौह्न, रोज धोते दे कपड़े रक्खन। घरा बिच उ'नेंगी गंद पसंद गै निं होंदा, उं'दा गंदगी च हल दिक्खियै मन घबराहट होंदी। जि'नें लोकें दा गंदगी च मन घबराए, ओह् सुर्ग च आए दा, साफ जगह आए दा। इत्थै ओह्दा तां सुभाऽ बनी गेदा, गंदी जगह निं रौह्ना। ओह्दे घर जूठा भांडा निं लब्भग, ओह्दे घर सवेरे ब्हारी रोज बज्जग, ओह्दे घर कपड़े साफ सुथरे होङन। और ओह्दे घर व्रत रक्खने आह्ले होङन, कादसी दा व्रत रक्खन, जन्माष्टमी दा व्रत रक्खन, पूजा पाठ करन, दो टैम आरती हो, समझी लैना कि मनुक्ख स्वर्ग च उत्थों आया। ते जेह्ड़ा दलिद्दर पेदा, गलीच बने दा, हैं, न्हौना निं, धोना निं, मतलब कोई पूजा पाठ निं, बस सुत्ते दे उट्ठना ते सुट्टना रज्ज, समझी लैना नरक च। एह् नरक च बंदा। शिव जी आखा दे, किन्नियां शैल गल्लां न लिखी दियां साढ़े ग्रंथें च, कि'यां बंदे दी पहचान होआ दी। फिर ओह् इत्थै बी दान करदे, सत्संग जंदे, पुन्न करदे, फिर अग्गें जाइयै परमात्मा गी पाई लैंदे। एह् पिछला बी पुन्न थोड़ा खिचदा बंदे गी, अच्छे कम्मां च लेंदा पिछला पुन्न। सतगुरु जी मेरे अंदर अंधेरा। सतगुरु जी मेरे अंदर अंधेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। सतगुरु जी मेरे अंदर अंधेरा। सतगुरु जी मेरे अंदर अंधेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर रोशन कर दे अंदर मेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। अक्खां ते मेरियां कम्म निं करदियां। अक्खां ते मेरियां कम्म नेईं करदियां। अक्खां ते मेरियां कम्म निं करदियां। अक्खां ते मेरियां कम्म नेईं करदियां। दर्शन करना तेरा मेरे अंदर हनेरा। दर्शन करना तेरा मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर हनेरा। कन्न ते मेरे कम्म निं करदे, कन्न ते मेरे कम्म नेईं करदे। कन्न ते मेरे कम्म निं करदे, कन्न ते मेरे कम्म नेईं करदे। सतसंग सुनना तेरा मेरे अंदर हनेरा। सतसंग सुनना तेरा मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। जीभ ते मेरी कम्म निं करदी। जीभ ते मेरी कम्म नेईं करदी। जीभ। राम राम आखना, भगवान दा कीर्तन करना, उसलै खूब बोलना, इस जीभा कोलू कम्म लैना। दिक्खो, बाकी इंद्रियें गी भगवान ने इक इक कम्म दित्ते दा, जीभा गी दो देई ओड़े दे। अक्खें गी सिर्फ दिक्खना, कन्नें गी सिर्फ सुनना, नक्का गी सिर्फ सूंघना, ते जीभा गी दो देई ओड़े दे, इक खाना ते इक बोलना। भगवान ने इसी दो कैह्ली देई ओड़े? भगवान ने आखेआ, जे तू राम राम सतसंग बिच बोलगी ते तेरा सफल होई जागी, तेरा मनुष्य जन्म सफल होई जाग, तेरा मुख पवित्र होई जाग। इस करियै जिसलै राम राम कीर्तन करना, सत्संग करना ते खूब बोलना, इन्ना मूंह बाकना, इन्ना मूंह बाकना कि पाप सारे अंदर आह्ले बाहर। पंज सत्त मक्खियां भी अंदर चली जान, फिर भी बंद करना। दिक्खो जी। ते जिसलै खाना, भगवान आखदे, जिसलै खाना उसलै इसी बंद करना। जिसलै मूंह बंद होग ते खागे केह्? जिसलै अस घट्ट खागे ते सानू रोग नहीं लग्गग, सानू बमारी नहीं लग्गग। जिन्ना बद्ध जीभ चरग, इन्ना रोगी बंदा जाग। खंदे होई जीभ बंद रखनी, कीर्तन करदे होई खु'ल्ली मूंह बाकनी। फिर दिक्खो केह् गल्ल होंदी। इस करियै तुसें भी बाकना। जीभ ते मेरी कम्म निं करदी। जीभ ते मेरी कम्म नेईं करदी। जीभ ते मेरी कम्म निं करदी। जीभ ते मेरी कम्म नेईं करदी। सिमरन करना तेरा मेरे अंदर हनेरा। सिमरन करना तेरा मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर हनेरा। कम्म नेईं करदे, हत्थ ते मेरे कम्म नेईं करदे। सेवा करनी तेरी मेरे अंदर अनेरा, सेवा करनी तेरी मेरे अंदर अनेरा। हत्थें कन्नै सेवा करनी, तां हत्थ पवित्र होंदे। हत्थें कन्नै सेवा करो। जेह्ड़ी गुरु घर दी सेवा होंदी, ओह् गुरु दी सेवा होंदी। गुरु दी सेवा एह् निं कि पैर दबाई ओड़े जां उसी कुतै घ्यूर खलाई ओड़े। गुरु दी सेवा, गुरु घर दी सेवा। जेह्ड़ी गुरु घर दी सेवा, ओह् गुरु दी सेवा होंदी। गुरु घर ब्हारी मारी ओड़ी, ओह् गुरु दी सेवा ऐ। गुरु घर कोई शीशा साफ करी ओड़ेआ, ओह् गुरु दी सेवा ऐ। गुरु घर कोई बर्तन मांजी ओड़ेआ, ओह् गुरु दी सेवा ऐ। कदें तुस मंदरें दे बिच, गुरु घर बिच ब्हारी मारी ओड़ो, ते महाराज जी, तुसें गी पंतें कोल टिबड़ा लेन जाने दी जरूरत निं ऐ। बच्चें दे टिबड़े अपने आप स्हेई होई जांदे। पक्की गल्ल ही, जेह्ड़ा मंदर च झाड़ू मारदा, उसी बच्चे दे टिबड़े दस्सने दी जरूरत निं होंदी। टिबड़े उसलै साढ़े खराब होंदे, जिसलै अस भगवान दी सेवा बिच आलस करने। उ'नें दे टिबड़े खराब होंदे। तुसें केईं बारी सुने दा ऐ कि जेह्ड़ा मंदर दे बिच झाड़ू मारदा, गुरु घर झाड़ू मारदा, जिन्ने बारी झाड़ू मारने कन्नै ओह्दे मिट्टी दे कण उड़दे न, इन्ने हजार साल ओह् स्वर्ग च रौंह्दा ऐ। हत्थ इस लेई दित्ते दे न, हत्थ इस लेई थोड़े दित्ते दे न, एह्दे कन्नै खंदे गै र'वो, शरीर गी डस्टबिन बनाई लैओ। हत्थ दित्ते सेवा करनी, गुरु घर दी सेवा, गुरु दी सेवा। हत्थ ते मेरे कम्म निं ओ करदे, हत्थ ते मेरे कम्म निं ओ करदे। सेवा करनी तेरी मेरे अंदर अनेरा, सेवा करनी तेरी मेरे अंदर अनेरा। सतगुरु जी मेरे अंदर अनेरा। हे राम जी मेरे अंदर अनेरा। हे गुरु जी मेरे अंदर अनेरा। पैर ते मेरे कम्म निं करदे, पैर ते मेरे कम्म निं करदे, पैर ते मेरे कम्म निं करदे, पैर ते मेरे कम्म निं करदे। सतसंग जाना तेरे मेरे अंदर अनेरा, सतसंग जाना तेरे मेरे अंदर अनेरा। हे गुरु जी मेरे अंदर अनेरा। हे राम जी मेरे अंदर अनेरा। राम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। राम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। सतगुरु जी मेरे अंदर अनेरा। सतगुरु जी मेरे अंदर अनेरा। सीता सीता राम बोलो, राधे राधे श्याम बोलो। प्यारा। शिव जी ने आखेआ, "जा देवी, सावन मास मिगी सब महीने च प्यारा।" होर मंग। लक्ष्मी आखन लगी, "प्रभु, दूआ वरदान मिगी एह् देओ कि जेह्ड़े लोक सावन महीने बिच थुआड़ी पूजा करन, बिल पत्तर कन्नै, इक बी बिल पत्तर चढ़ाई ओड़न ते इक गड़बा जल थुआड़े पर चढ़ाई ओड़न। प्रभु, मिगी एह् वरदान देओ, जेह्ड़े बिल पत्तर कन्नै सावन मास च थुआड़ी पूजा करन, उं'दे घरें लक्ष्मी दा, मास च थुआड़ी पूजा करन, उं'दे घरें लक्ष्मी दा वास निं होए, उं'दे घरें महालक्ष्मी दा वास होए।" इक लक्ष्मी, इक महालक्ष्मी। शंकर भगवान ने आखेआ, "जा देवी, मेरा नाम महादेव ऐ। बाकी कुसै देवते गी महादेव निं आखदे, महादेव मिगी आखदे न। जेह्ड़ा मेरी पूजा करदा, ओह्दे कन्नै महाशब्द लग्गी जंदा ऐ। जा लक्ष्मी, अज्ज दे बाद जेह्ड़े सावन माह च बिल पत्तर मेरे पर चढ़ाङन, उं'दे घरें लक्ष्मी निं आग, उं'दे घरें महालक्ष्मी आग, महालक्ष्मी। लक्ष्मी च ते महालक्ष्मी च केह् फर्क ऐ? लक्ष्मी ओह् होंदी जेह्ड़ी औंदी ते चली जंदी। लक्ष्मी ओह् होंदी, पैसा घर औना, शराबे च लग्गना, जुए च लग्गना, गंदे कम्में च लग्गना, उसी लक्ष्मी आखदे। जेह्ड़ा गलत जगह ते पैसा लग्गे, ओह् लक्ष्मी। जेह्ड़ा पैसा बंदे गी नरका गी देवे, ते महालक्ष्मी जिसले घर औंदी, ते ओह् लक्ष्मी तीर्थियें पर लगदी, पूजा पाठ च लगदी, इ'यै जेह् मंदरें च लगदी। बड्डे बड्डे उस बंदे कोल मंदर बनदे, तीर्थ होंदे, पूजा पाठ होंदी, उसी महालक्ष्मी आखदे। जेह्दे घर महालक्ष्मी आवे, ओह्दे कोल भैड़ा कम्म कोई नहीं होंदा, ओह्दे कोल अच्छे कम्म होंदे। ते जेह्दे कोल सड़ी लक्ष्मी आवे, औंदी ते चली जंदी। लक्ष्मी ते शराबियें दे घर भी बड़ी होंदी, पर शराबियें दे घर शांतियां नहीं होंदी, कोई चैक करी लै। शराबियें दे घर भी केइयें दे बड़ा बड़ा पैसा ऐ, पर जाइयै शामीं दिक्खेओ, शांति नहीं होग, शांति नहीं मिली सकदी ओह्दे घर। लक्ष्मी जुआ खेलने आह्ले दे घर भी होंदी, पर ओह्दे घर शांति नहीं होंदी। ते महालक्ष्मी जिस घर आंदी, उस घरा गी स्वर्ग बनाई ओड़दी। उस घरा दे, हर इक घरा दे कर्म अच्छे होंदे। तां शिव जी ने आखेआ, प्रभु ते लक्ष्मी, जेह्ड़े सावन माह च बिल पत्तर कन्नै मेरी पूजा करङन, उं'दे घरें लक्ष्मी निं, महालक्ष्मी दा वास होग। ते महालक्ष्मी ओह् होंदी जेह्ड़ी औंदी ते जंदी ऐ नी। सारी उम्र बंदा अमीर रौंह्दा, पीढ़ी बाई पीढ़ी अमीर। ते लक्ष्मी खरे अज्ज आवे ते साला बाद बंदा फिर कंगाल। साल इक अमीर रौह्ना, 2 साल अमीर रौह्ना, ओह् लक्ष्मी। ते जेह्ड़ी महालक्ष्मी, ओह् पीढ़ी बाई पीढ़ी खानदान बनी जंदा, पीढ़ी बाई पीढ़ी उस घरा च गरीबी नहीं औंदी, जित्थै महालक्ष्मी दा वास। ओह्दे अन्न धन दे भंडार भरोचे दे रौंह्दे, ओह्दे पैसे दे भंडार भरोचे दे रौंह्दे, जेह्ड़े सावन माह च शिव जी पर बिल पत्तर चढ़ांदे। ओ कोड़ेओ, जेह्ड़ा सावन माह च नेईं पूजा करे, जे ब्रह्मा दा कारोबार बंद होई सकदा ऐ, ते थुआड़ा चलग? तुस ते सोचो। इस करी सावन माह च नेईं रोज जान होंदा, जांदे केह् होंदा, सवेरे उट्ठियै जाओ, 5 मिंट लग्गी जान, सवेला उट्ठो थोड़ा। नेईं जान होंदा, चार सोमवार गै चली जाओ, तां बी थुआड़ी गड्डी नहीं रुकन लगी, तां बी थुआड़े घर गृहस्थी दा भला। ते जे तुस भरेआं नकम्मे बनियै बेही गे, ते फिर दुख गै औने न, फिर जोगिंदर शास्त्री बी दुख नहीं कट्टी सकदा। लोक आखदे, "महाराज, दुख कट्टो, दुख कट्टो।" मी कुत्थूं कट्टना? दुख थुआड़े कर्म ने कट्टने, दुख थुआड़े सुभाऽ ने कट्टने। चंगे कम्म करो ते दुख अपने आप कटोई जाने। तो तां करियै में सना दा, दिक्खो, सावन म्हीने दा महात्म केह्, सावन महीने दा महात्म केह्। दूसरा, थोड़ी जेही पुराण गी स्पर्श करी लैना, क्योंकि जिन्ने धोड़ी में पुराण गी स्पर्श नहीं करां, इन्ने धोड़ी मजा नहीं औना। पुराण दी गारंटी देनी, गारंटी। जेह्ड़ी पुराण उप्परा कथा सनानी, ओह्दी गारंटी ऐ, उसी कोई चैलेंज नहीं करी सकदा। दिक्खो, हून सराध आवा दा, अगले म्हीने दी 17 तरीक नूं। सराधें गी नेईं थुआड़े कोल पेश जाग, पितरें दे नांऽ दा इक फुलका गौ माता गी देई ओड़ो। जे नेईं तुस रुट्टी बनाने जोगे, तां बी पितर प्रसन्न होंदे। पर प्रार्थना करनी, थुआड़े घरें आई जाना उ'नें पुन्नेआ आह्ले दिन। 15 दिन थुआड़े घर थुआड़ियां हरकतां गंदियां सारियां दिक्खनियां। तुस शामी मौके पितरें दे दक्खन आह्ले पासै मूंह करियै पितरें गी जरूर याद करना। हे पितर देवताओ, अस थुआड़े बच्चे आं, थुआड़े अंश आं, साढ़ा वंश बधाओ, सानू पैसा देओ कि चंगी जगह लग्गे, साढ़े बच्चें गी नौकरियां देओ कि पितर दिंदे न, साढ़े कारोबार जेह्ड़े बंद न खोलो, एह् पितरें गी सौंपे दा भगवान ने। जेह्ड़ियां रोग बमारियां न साढ़े घरा दूर करो, साढ़ा पूजा पाठ च मन लग्गे, एह् प्रार्थना करनी सराधें च, क्योंकि बड़ी लागै आई गेदे होंदे पितर। दिक्खेओ रुके दे कम्म कि'यां शुरू होंदे, प्रार्थना। फिर जिस दिन पितरें दा सराध होंदा, उस दिन श्रद्धा कन्नै सराध करना, श्रद्धा, पूरी लगन कन्नै। ओह् लगन ते श्रद्धा दे भुक्खे न, ओह् थुआढ़े खाना नहीं उ'नें औना, श्रद्धा थुआढ़ी खाना औना। दिक्खेओ घर कि'यां बदलदा थुआढ़ा। कदें घरा च बेबरकत नहीं होनी, सच्च नहीं आखां। घर दे अन्न भंडार कदें खाली नहीं होन लगे थुआढ़े, जे एह् मेरी गल्ल मन्नी लैगे। जे चार भ्राऽ हो ते चारे भ्राऽ कट्ठे सराध करो, ते जे चुल्हां बक्खरी बक्खरियां न ते कट्ठे नेईं होई सकदे। अजकल कलयुग च ते कट्ठे होंदा कोई? मैं भी रानी, तू भी रानी, कौन भरे पानी? एह् कलयुग। ते फिर केह् करो, इक फुलका गै बनाइयै पितरें दे नां दा, इक ब्राह्मण गी गै खलाओ, बद्ध नेईं होंदा। ते नेईं ते फिर इक जगह हिस्सा पाओ, 100 जुड़दा, 200 जुड़दा, चाऽ कन्नै, एह् मेरा बी हिस्सा बिच पाओ। पितर खुश होई जाए, पितरें दा आशीर्वाद लग्गी जंदा। ते जे कक्ख निं करे ते याद रखेओ, साल बड़ा औखा लंघग, बड़ा भैड़ा लंघग साल। पक्की गल्ल एह्, जेह्दे कन्नै पितर नाराज होई गे, उस बंदे दे दिन अच्छे होई गै निं सकदे। सराध आवा दे न, एह् सुखी होने आह्ला 15 दिन होंदे न, साल सुखी लंघदा एह्दे कन्नै। पितरें गी याद करना, पितरें दी करनी करनी, पितरें दी विधि करनी, जरूर करनी। थोड़ी करो, श्रद्धा कन्नै करो। तो दिक्खो, एह्दे बारे च दस्से दा, अग्नि देव कहते हैं, अग्नि देव स्नान, अग्नि देव। यदि मनुष्य, फिर भी गल्ल आखा दा, त्रै ऋण न बंदे कोल, देव ऋण, पितर ऋण, ऋषि ऋण। देव ऋण, पितर ऋण, ऋषि ऋण। एह् त्रै ऋण लेइयै अस दुनिया च औने आं। देव ऋण ऐ कि होम हवन, जिनें घरें होम नहीं होंदा, उ'नें बी पितर दोश लगदे। कुतै म्हीने, 2 म्हीने, 3 म्हीने अपने घरा च हवन जरूर कराना, होम जरूर करना। उं'दी बी लक्ष्मी नराज होंदी। होम करने कन्नै देव ऋण कोलू बंदा मुक्त होई जंदा। श्राद्ध करने कन्नै बंदा पितर ऋण कोलू मुक्त होई जंदा। सत्संग सुनने कन्नै बंदा ऋषि ऋण कोलू मुक्त होई जंदा। एह् त्रै ऋण न बंदा। फिर आखा दे, उस दिन पुत्तर पितर ऋण कोलू मुक्त होंदा ऐ, जिस दिन गया जी जाइयै अपने पितरें दा द्वार मंगा। जिस दिन गया जी, पितर पुत्तर किस लेई मंगदे न कि परमात्मा असें पुत्तर देआं, पर ऐसा देआं जेह्ड़ा इक बारी गया जी आनियै साढ़ा द्वार। गया पर जो कुछ तुस पितरें दे नां दा देगे ओ, अक्षय, ओह् मुक्कना ही नहीं पितरें कोल। खाई खाइयै नहीं मुक्कना। सब कुछ पितरें दा ऐ, साढ़ा कक्ख नहीं, शरीर उ'नें दित्ते दा सानूं। एह् शरीर पितरें दा ऐ, एह् शरीर नहीं होंदा। पितर नहीं होंदे ते शरीर कुत्थों होना साढ़ा? ते दिक्खो केह् आखा दा अग्निदेव, आखा, यदि मनुष्य गया जाने को उद्यत हो तो विधि पूर्वक श्राद्ध करके तीर्थ यात्री का वेश बनाकर अपने गांव की परिक्रमा करे। फिर प्रतिदिन पैदल यात्रा करता रहे, मन और इंद्रियों को बस में रखे, किसी से कुछ दान ना ले। आखा दा जिन्न गया जी पितरें दा द्वार मकान जाना, ओह् कुसै कोलों पैसा नहीं मंगे, अपनी कमाई च लेइयै जाए। जेह्ड़े उ'नें कमाए दे, अपनी कमाई च, ओह्दे कन्नै 100 बटा 100 फल मिलदा। अपनी कमाई च पितरें दा किश करना। गया जाने के लिए घर से चलते ही पग पग पर पितरों के लिए स्वर्ग में जाने की सीढ़ी बनती है। आखा, जिस दिन पुत्तर गया जान लगदा ऐ, एह् गल्ल आखदा कि मैं गया जाना ऐ, उस दिना कोलू ओह्दे पितरें दी स्वर्ग आह्ली सीढ़ी बनन लगी पौंदी, पौड़ी। जे पितर ओह्दे नरका च होन, पशु पक्षियें दी योनि च होन, ते मुक्त होई जंदे, नरका च मुक्त होई जंदे। स्वर्ग आह्ली पौड़ी बनन लगी पौंदी, सीढ़ी होंदी पौड़ी। ओह् जेह्ड़े ओह्दे 100 पीढ़ियां पितर न, स्वर्ग जान लगी पौंदे। जेह्ड़ा पुत्तर गया जी जान लगदा, आखदा कि मैं गया जी जाना, पितरें दा दुआर मकाना, ते मकाना बी चाहिदा। इस्सै लेई पुत्तर मंगेआ जंदा ऐ। दिक्खो, एह् पुराण ऐ, एह् पुराण दा नांऽ अग्नि पुराण। क्या कहा? गया जाने के लिए घर से चलते ही पग पग पर, इक इक पैर पुट्टने कन्नै पितरों के लिए स्वर्ग में जाने की सीढ़ी बनने लगती है। जि'यां घरा चलदा ना, इ'यां गै पौड़ियां त्यार होन लगी पौंदियां स्वर्ग लेई ओह्दे पितरें दियां। पितर ओह्दे स्वर्ग जान लगी पौंदे। दौनें दौनें हत्थें आशीर्वाद दिंदे कि शुक्र ऐ साढ़े वंश बिच कोई एह् जेहा सपुत्तर जम्मेआ ऐ, जेह्ड़ा गया जी औन लगा ऐ, हून सानूं पानिया दा घुट्ट पलाया। गया जी पुज्जे दे, जो कुछ तुस पितरें दे नां दा धरगे ओ, इक पत्तर, इक फुल्ल, इक मठेआई, ओह् पितरें लेई ढेर लग्गी जंदी। उत्थै मुकदे न, तां उं'दे लेई स्वर्ग दी सीढ़ी बनदी। और खुशी खुशी करना उं'दे लेई, दुखी नहीं होना। तीरथ पर गे ते दुखी होने कन्नै फल नहीं लभदा। बड़ी शैल इक बारी मिगी उत्थै पंडे ने गल्ल सनाई, क्योंकि मैं पंज बारी होई आया। मैं लक्ष्य बनाए दा कि सत्त बारी जाना। सत्त बारी जंदे लोक, अठमीं बारी फिर बद्रीनाथ झंडा चढ़ांदे। तो पंज बारी पितरें दे आशीर्वाद कन्नै, भगवान दे आशीर्वाद कन्नै मैं होई आया। इक बारी कथा भी करी आया 17 दिन, पर दो बारी होर करना। तो मैं सोच करा दा हा, उस पंडे ने आखेआ कि महा महाराज जी, एह् फल्गु दे बिच बड़े जां प्रेत शिला पर जाओ ते लोक घोड़े पेई जंदे मंगने आह्ले। है बी इन्ने इन्ने टेढ़े, डिंगे, मूंह टेढ़े, कुसै दियां बाहां टेढ़ियां। प्रेत शिला पर इन्ने इन्ने लोक, काले काले लोक। आखदा, इ'यै ते प्रेत न, इ'यै ते प्रेत न, एह् जेह्ड़े मंगा दे न। आखा, इ'नेंगी दिंदे होई क्रोध नहीं करना। होई सकदा इं'दे बिच थुआड़े पितर परीक्षा लै दे उप्पर। ते साढ़ी जायदादां सांभी दियां न, साढ़े लेई भला रपेआ धरदा ऐ जी तली पर। नराज नहीं होंदे। जे होन ते देने, नेईं होन ते हत्थ जोड़ने। केईं लोक होंदे ना, आखदे, "दफा हो परे," आखा, "इ'यां नहीं बोलदे।" होई सकदा पितर थुआड़े न। केईं रूप धारियै पितरें थुआड़ी परीक्षा लैनी ऐ, ते गुस्सा नहीं करना। होन ते देई ओड़ने, नेईं होन ते हत्थ जोड़ने। आखो, पितर थुआनू चैक करा दे होंदे न, भला साढ़े लेई आया, साढ़ियां जमीनां सांभी दियां न इ'नें, साढ़े घर सांभे दे न, साढ़ियां जायदादां सांभी दियां न, साढ़े लेई भला रपेआ दिंदा कि नेईं दिंदा? आखा, जे तूं गुस्सा करियै ते ओह्दी यात्रा निष्फल होई। हां, देओ, नेईं करोंदा ते हत्थ जोड़ो। एह् बी परीक्षा होंदी। हाँ, यदि पुत्र पितरों का श्राद्ध करने के लिए गया चला जाए तो उससे होने वाले पुण्य के सामने ब्रह्म ज्ञान की क्या कीमत है? आखा, यदि पुत्र अपने पितरें लेई इक बारी गया होई जाए, ते आखा दा उसी ते परमात्मा मिलना गै मिलना इस जन्म च पुत्रा गी, उसी 100% मिलना ऐ। उसी भगवान इस जन्म च मिलना ऐ। आखा दा ओह्दे पितरें गी बी सारी मिली जाना। उसी मिलना, ओह्दे पितरें गी बी मिली जाना, जेह्ड़ा जा दा पितरें गी। ते जिन्ने धोड़ी पितर निं सिद्धे होने, इन्ने धोड़ी साढ़ा दान निं लगदा। पितर कारज निं स्हेई ते दान कैह्दा लग्गना साढ़ा? फिर केह् आखा दा? लोगों को संकट से छुड़ाने के लिए प्राण देने पर भी क्या उनका पुण्य होना संभव है? आखा, इन्ना पुण्य ऐ। गौ गी संकट च बचाने कन्नै जेह्ड़ा पुण्य मिलदा ऐ, ओह् पितरें लेई गेआ जी जाने कन्नै लब्भी जंदा। फिर तो कुरुक्षेत्र में निवास करने की भी क्या आवश्यकता है? आखदा, लोक आखदे कुरुक्षेत्र दी मिट्टी कुसा कन्नै छ्होए ते ओह् भगवान दे घर जंदा। आखा, जेह्ड़ा गेआ जी अपने पितरें लेई जंदा, उसी कुरुक्षेत्र दा बी म्हात्म लब्भी जंदा, गौ सेवा दा बी म्हात्म लब्भी जंदा, और परमात्मा दा भजन करने दा बी म्हात्म लब्भी जंदा। पुत्र को गया में पहुंचा हुआ देखकर, सुनो मित्रोई, सुनो, इधर मन लाओ। आखदे जिसलै पुत्र गेआ जी पुजदा, कोई नूंह, कोई पुत्र, कोई घरा दा रिश्तेदार, कोई गेआ जी इक ऐसी धरती ऐ जित्थै नूंहां दे हत्थें दा बी पिंड लगदे। सीता ने दित्ते हे अपने सौह्रे। अज्ज बी आखदा ऐ दशरथ दा बाप, गेआ जी जाएओ, सीता ने अपने सौह्रे दा पिंड दित्ता हा दशरथ दा। अज्ज बी हत्थ इन्ना बाहर निकले दा। सीता जिसलै पिंड देआ, उन्नै आखेआ कि मी ते नूंह आं। उन्नै आखेआ, "बेटी, एह् गेआ जी ऐ, गेआ जी जेह्ड़ा बी पुज्जी जाए, ओह्दे हत्थें दा लग्गी जंदा, क्योंकि इत्थै वरदान ऐ।" इत्थै ते कोई पैरा कन्नै बी पानी लाई ओड़े ते ओह् बी पितरें गी पुज्जी जंदा। एह् आखा, सुनो हून किन्नी सुंदर गल्ल ऐ। आखा दा, पुत्र को गया में पहुंचा हुआ देखकर पितरों के जहां उत्सव होने लगता है। आखा, जिसलै पुत्र गेआ पुजदा ना, पुजदा ऐ, ते पितरें दे घर ढोल बज्जन लगी पौंदे न, बाजे बज्जन लगी पौंदे न, पितर नच्चन लगी पौंदे न। उत्सव, जि'यां तुस घरा च कोई फंक्शन मनांदे ओ, उत्सव मनांदे ओ, बाजे बजांदे ओ, ढोल बजदे ओ, नचदे ओ। आखा, जिस वंश च पुत्र गेआ पुजदा ऐ, आखा, ओह् पितर फिर नच्चना शुरू करदे न कि साढ़े वंश दा पुत्र आया, हून सानूं पानी पलैग। जरूर साढ़े नांऽ दा कोई बर्फी दा पीस बी इत्थै कुसै गी देग, जरूर साढ़े नांऽ दा कोई फल बी देग, जरूर साढ़े नांऽ दी कुसै ब्राह्मण गी रुट्टी बी खलाग। ओह् फिर पितर नचदे न, उत्सव मनांदे न, गांदे न, नच्चे नच्चियै स्वर्ग गी जंदे न ते दौनें दौनें हत्थें आशीर्वाद दिंदे न कि जा पुत्र, तेरे घरा च कुसै चीज दी कमी निं रौह्ग। वाकई जेह्दे पर पितरें दी किरपा, ओह् कदें गरीब निं होंदा, कदें गरीब निं होंदा। आखा, जिसलै कोई पुत्र गेआ दी धरती पर पुजदा ऐ, ते ओह्दे पितर उत्सव मनांदे न। 100 पीढ़ियां, 100 पीढ़ियां ओह्दे पितर नच्चन लगी पौंदे न। साढ़ा पुत्र आया हून इत्थै, हून सानूं बड़ा कुछ लब्भना इत्थै। फिर ओह् दिखदे न, हसदे न, खुशियां मनांदे न। जिंदे नेईं आए दे, उ'नेंगी सनांदे न, "दिक्ख, साढ़ा पुत्र आए दा, जिसी अस जायदाद सौंपी आए, एह्दा जन्म स्हेई होआ, एह्दा जन्म लैना सफल ऐ।" पितर फिर सनांदे न, तारीफ करदे न, प्रशंसा करदे न, स्वर्ग च बेहियै। फिर दौनें दौनें हत्थें ओह् आशीर्वाद दिंदे न, "जा बच्चू, तू सदा सुखी रह।" एह् पितरें दे आशीर्वाद, जिंदे कन्नै पितरें दे आशीर्वाद न, ओह् कदें दुखी निं होंदे। जिंदे कन्नै पितरें दे आशीर्वाद निं, ओह् कदें सुखी निं होंदे। एह् बी चैक करी सकदे। सुनो, किन्नी शैल गल्ल दस्सा दे। एह् कुरान दी गल्ल ऐ। पुत्र को गया जी में पहुंचा हुआ देखकर पितरों के जहां उत्सव होने लगता है, वह कहते हैं, पितर केह् आखदे, वह कहते हैं, क्या ये पैरों से भी जल का स्पर्श नहीं करेगा? आखा, नदी विच कदें खड़ोई गै जाग, भावें नेईं जल देग, एह्दे पैरें कन्नै बी जल छ्होई गेआ फल्गु दा, ते साढ़े लेई ओह् बी बड़ा, भावें हत्थें नेईं दे। गेआ जी जाइयै कदें तुस इ'यां गै राम राम आखदे र'वो, तां बी पितर खुश होई जंदे। भामें कक्ख निं देओ, ते देना जरूर ऐ, एड्डी दूर जाए ते देना निं ते फायदा केह्? क्या ये पैरों से भी जल का स्पर्श करके हमारे तर्पण के लिए नहीं देगा? पुत्तर आए दा गेआ जी, हुन साढ़ा इ'नें तर्पण करना, सानूं पानी पलैना ऐ। जेह्ड़े त्रेहाए दे बेचारे पेदे होंदे न, खुश होंदे न, नचदे न, पुत्तर गी दिक्खियै, पोतरे गी दिक्खियै। 10 पीढ़ी च कोई बच्चा जाए, 100 पीढ़ियां ओह्दियां कट्ठियां होई जंदियां न, फिर नचदियां न, खुश होंदियां न। साढ़े वंश च आया, हून साढ़े कल्याण होई गेआ। फिर क्या आखदा? ब्रह्म ज्ञान, गया में किया हुआ श्राद्ध, गौशाला में मरण और कुरुक्षेत्र में निवास, ये मनुष्यों की मुक्ति के चार साधन। चार किस्म कन्नै मुक्ति होंदी बंदे दी। इक ब्रह्म ज्ञान कन्नै, जेह्ड़ा ज्ञान अर्जुन गी मिलेआ। दूआ कुरुक्षेत्र मरने कन्नै बी मुक्ति होंदी। तीसरा गौशाला च मरने कन्नै बी मुक्ति होंदी। कुरुक्षेत्र निवास करने कन्नै मुक्ति होंदी, गेआ जाने कन्नै मुक्ति होई जंदी, और ब्रह्म ज्ञान प्राप्त करने मुक्ति। चार कारण मुक्ति दे। जेह्ड़ा गेआ जंदा, आपूं मुक्त होंदा ते पितरें गी मुक्त करी ओड़दा। एह् निं कि ओह्दे पितर गै मुक्त होंदे न, ओह् आपूं मुक्त होई जंदा। मनुष्यों की मुक्ति के चार, नरक के भय से डरे। पितर जेह्ड़े नरक कोलों डरदे न, नरक से भय से डरे हुए पितर पुत्र की अभिलाषा करते हैं। आखा जिसलै पितर नरक च पेई जंदे ना, फिर उत्थै आखदे न, "कोई पुत्तर ऐसा होवे जेह्ड़ा गेआ होवे।" ओह् नरका च आखदे न। हून कोई ऐसा पुत्तर साढ़े वंश च जम्मे जेह्ड़े इक बारी गेआ आई जाए। बेचारे उत्थै बेहियै आखा दे होंदे। केह् आखा दा? नरक से भय हुए पितर पुत्र की अभिलाषा करते हैं। फिर ओह् आखदे, "साढ़े घर कोई पुत्तर होवे ऐसा, साढ़े वंश बिच कोई पोतरा होवे ऐसा जेह्ड़ा गेआ जी आवे, साढ़ी कल्याण करे साढ़ा।" पुत्र मंगते न। वो सोचते हैं, जो पुत्र गया में आएगा, वह हमारा उद्धार कर देगा। जेह्ड़े नरक च पितर न, ओह् आखदे, "पुत्तर इक बारी बी कोई साढ़े वंश च गेआ आई जा ते साढ़ा उद्धार होई जाना, साढ़ा कल्याण होई जाना, साढ़ा भला होई जाना।" गया गेआ जी, जिसलै मर्जी जाओ, जिल्लै मर्जी, दिने जाओ, राती जाओ, पुन्नेआ पर जाओ, मस्सेआ पर जाओ, जिल्लै थुआड़े कोल बेह्ला जाओ, कोई काल दा नियम नहीं है आखा दा इत्थै। गेआ जी जाइयै नियम खत्म होई जंदे न। क्या करा? गया तीर्थ काल आदि का कोई नियम नहीं है। गेआ जिसलै मर्जी जाओ, उल्लै गै पितरें गी पुज्जी जंदा। वैह्म नहीं करना, अज्ज दे बाद वैह्म नहीं करना। जिल्लै मर्जी जाओ, काल दा कोई नियम नहीं है, समें दा कोई नियम नहीं उत्थै। जिल्लै बंदा पुज्जी जाए, पर ओह्दी विधि है। फिर ओह् केह् आखा लगे, जाना कि'यां? वहां प्रतिदिन पिंडदान देना चाहिए। उत्थै पिंडदान, एह् निं जाइयै उत्थै फिरियै आई जाना, पिंडदान जरूर करना, क्योंकि उत्थै पितर हीखी लग्गे दे। पिंडदान करना चाहिए। सब तो ज्यादा विधि है 17 दिन। 17 दिन होंदा पूरा पक्ष। ओह्दे कोलू घट्ट विधि ऐ 7 दिन, ओह्दे कोलू घट्ट विधि ऐ 5 दिन, ते ओह्दे कोलू घट्ट विधि ऐ 3 दिन। 3 दिन ते रौह्ना गै चाहिदा, त्रै कोलू घट्ट निं। 54 बेदियें पर जेह्ड़े पिंड लग्गने न, 54 बेदी। फिर क्या करो? जो वहाँ तीन पक्ष, डेढ़ मास निवास करता है, वह सात पीढ़ी तक पितरों को पवित्र कर देता है। जेह्ड़ा डेढ़ पक्ष गया जी च बास करदा ऐ, जिस वंश दा पुत्तर, आखा सत्त पीढ़ियां ओह्दियां तरी जंदियां। जिस वंश दा पुत्तर डेढ़ तीन पक्ष वास करता है, उसकी सत्त पीढ़ियां पवित्र हो जाती हैं। हां, नौ पिंड जेह्ड़े रोज देने पौंदे न, त्रै होई गे ओह्दे माता, दादी, पड़दादी। जे माता जींदी होग ते फिर दादी, पड़दादी। त्रै होई गे उसदे पिता, बाबा, पड़दादा। त्रै होई गे उसदा नाना, नानी, मामा। नौ पिंड ते जरूर दे। जेह्ड़ा नानकियें दा पक्ष ऐ, ओह् बी, अपना पक्ष, ओह् बी, सौह्रियें दा पक्ष, ओह् बी। आखा दा सत्त ते सत्त 14 ते सत्त 21, 21 पीढ़ियें दा ओह् कल्याण करी ओड़दा। सत्त ओह् जिस कुला च ओह् जम्मे दे, सत्त ओह् जित्थै ओह्दे नानकिये न, सत्त ओह् जित्थै ओह् ब्याहे दे, 21 कुल तारी ओड़दा ओह् जेह्ड़ा पुत्तर गया जी। तीर्थों में, फिर केह्ड़े केह्ड़े तीर्थ उप्पर उत्थै पिंड लगदे न? पैह्ले दिन उत्तर मानस तीर्थ स्नान करके, पवित्र उत्तर मानस तीर्थ में किया हुआ स्नान और आरोग्य की वृद्धि संपूर्ण। आखा जेह्ड़ा गया जी जंदा, ओह्दे रोग बी घटोंदे न। जेल्लै ओह् पितरें दा करदा ते अगर कोई बमारी होवे ते ओह् बी ओह्दी हटी जंदी। वंश नेईं चला दा, वंश बी चलदा ही पौंदा। कोई बी घरा च अड़चनां आवा दियां, पूरियां होंदियां, कड़माइयां नेईं होआ दियां, कड़माइयां होन लगी पौंदियां। मतलब एह् अड़के दा होंदा कम्म इ'नें चीजें कन्नै। पाप राशियों को तथा मोक्ष की सिद्धि करने वाला। पाप भी धोंदा ते मोक्ष भी दिंदा। वहां स्नान करें, स्नान के बाद पहले देवता और पितर का तर्पण करें। पहले तर्पण करना, फिर पिंड देना। श्राद्ध कर्ता पुरुष पितरों को पिंड दान दे। तर्पण के समय ये भावना करे कि मैं स्वर्ग, अंतरिक्ष तथा भूमि पर रहने वाले संपूर्ण देवताओं को तृप्त करता हूँ। ये भाव कन्नै तर्पण करना कि पृथ्वी पर अगर मेरे पितर आए दे न, जां आकाश पर स्वर्ग च मेरे पितर न, जां कुसै पशु पक्षी दी योनि च न, मैं उ'नें तिन्नें दा तर्पण करां। पृथ्वी, स्वर्ग, अंतरिक्ष। लेकिन जेह्ड़ा पिंड देना, ओह् गोत्र कन्नै देना। अपना गोत्र याद होना चाहिदा। गोत्र नेईं होवे ते पितरें गी पिंडा नेईं पुजदा। ड्रैस स्हेई होना चाहिदा, गोत्र स्हेई होना चाहिदा। गोत्र बगैर, गोत्र होवे ते नांऽ होवे, जे नांऽ बी गलत ऐ, गोत्र बी गलत ऐ, ते फिर पिंड नेईं पुजदा। एह् दो मारी ओड़े दे कुसै ने, उं'दा पिंड लगदा प्रेत शिला। ओह् 500 पौड़ी चढ़ने पौंदी, कोई 750 पौड़ी। जेह्ड़े अवगति रूहां न, जिंदा कोई पतादारी नेईं, उं'दा प्रेत शिला। उं'दी गति उत्थै होंदी। प्रेतें दा सारा गै बक्खरा, प्रेतें दा सारा गै। विष्णु पाद में तर्पण करने से बंदा पितृ ऋण से मुक्त हो जाता है। जित्थै भगवान दा चरण ऐ, विष्णु भगवान दा चरण अज्ज बी ऐ, जिस शिला पर भगवान दा चरण ऐ, जिसी बड्डा मंदर आखदे विष्णु पाद, उत्थै पिंड देने कन्नै, तर्पण करने कन्नै पितरें गी, पितर ऋण कोलू उत्थै बंदा मुक्त होंदा। फिर उत्थै 16 स्तंभ न, 16 स्तंभ। उं'दा नांऽ दक्ष अग्नि, गृहपति अग्नि, आह्वानी अग्नि। एह् जेह्ड़े दोत्पाद, चंद्रमा, सूरज, गणेश, अगस्त, कार्तिक, एह् सारे स्तंभ न उत्थै। इ'यां एह् स्तंभ न, इ'यां। उ'नें 16 स्तंभें दा पिंड देने पौंदे। एह् बड़ी गेआ जी दा महात्म। गेआ जी इन्ना महात्म ऐ। आखदे जिस शिला पर उत्थै पिंड दिंदे ना, ओह् शिला, शिला निं ऐ, ओह् धर्मराज दी कुड़ी ऐ, धर्मरथ। धर्मराज दी इक कुड़ी ही। जि'यां धर्मराज दा मुड़ा यमराज ऐ, एह् धर्मराज दा मुड़ा, शनि बी धर्मराज दा मुड़ा, अश्विनी कुमार बी सूरज दे पुत्तर न। तो धर्मराज दी इक कुड़ी ही जिसदा नां धर्मरथा। ओह् कुड़ी उन्न ब्याही मरीच ऋषि कन्नै। मरीच ऋषि कन्नै ब्याही। इक दिन मरीच ऋषि तीर्थ करियै आए, थक्के दे हे। अपनी घरै आह्ली गी आखन लगे, "में थक्की गेदा, मेरे पैर दबाओ।" इन्ना चिर दबांदी र'वें जिन्ना चिर मिगी आखां निं पे सो। महात्मा थक्के दा होऐ ते कोई सौई, घरै आह्ली पैर दबा दी। ओह्दा नांऽ हा धर्मरथ। उद्धरा आई गेआ ब्रह्मा, सौह्रा आई गेआ। ब्रह्मा सौह्रा, ब्रह्मा दा पुत्तर मरीच। सौह्रा आया ते उन्न सोचेआ कि सौह्रा आया जे में पानी निं पलाया ते सौह्रा सराप निं देई ओड़े। ते चलो, पति मेरा सुत्ते दा, इन्ने धोड़ी में सौह्रे दी सेवा करनी। उन्न पति दे पैर छोड़े ते सौह्रे गी पानी पूनी पलैन लगी पेई। ओह् पति गी आई गेई जाग। उन्न दिक्खेआ, धर्मरथा कुत्थै गेई? धर्मराज दी कुड़ी। उन्न आवाज मारी, जिसलै आई, उन्न आखेआ कि तुगी में आखेआ मेरे पैर दबा, तू कुत्थै उठी आई? उन्न बगैर सोचे उसी सराप देई ओड़ेआ अपनी घरै आह्ली। ते जा पत्थर होई, शिला होई। गेआ जी जाओ ना जित्थै पिंड लगदे, ओह् शिला धर्मराज दी होंदी। अज्ज बी ऐ शिला ओह्, उस्सा शिला पर पिंड होंदे ते उस्सा शिला पर गै मंदर बने, उस्सा शिला पर गै भगवान दा चरण। ओह् शिला थोड़ी, ओह् धर्मराज दी कुड़ी ऐ। जिसलै उन्नै आखेआ, "जा तू पत्थर होई जा, शिला होई जा," उन्नै आखेआ, "मेरा कसूर केह् ऐ, तू सराप देई गेआ पत्थर होने दा? क्या में सौह्रे दी सेवा नेईं करनी? तेरा पिता ओह्दी सेवा नेईं करनी? तू बगैर सोचे मिगी सराप देई ओड़ेआ पत्थर बनने दा, ते पत्थर दा ते अग्गूं जन्म बी नेईं होंदा।" मरीच ऋषि ने आखेआ, "हून जेह्ड़ा शब्द निकली गेआ, ओह् पूरा होना, हून तुगी पत्थर बनना पौना।" ते उस्सै समें धर्मरथा ने बी सराप देई ओड़ेआ मरीच गी। उन्नै आखेआ, "जा, तू क्रूर होई जाए, तेरी एह् मर्जी कि में पत्थर होई जां ते तू दूआ ब्याह करी लै। जा, तुगी में सराप दिन्नी आं कि तू इन्ना क्रूर होई जाए कि तेरे अल्ल कोई दिक्खे निं।" उसलै सराप देने दियां शक्तियां होंदियां, खरा भगवान ने अजकल कोई लेई निं, नेईं ते माड़ी जेही लड़ाई होए ते खरे ते इक दूए गी बट्टे गै बनाई ओड़ो। एह् खरा अजकल रब ने कोई लेदा। ते एह् बी खरा कि पैह्ले राक्षस राक्षसियां जेह्ड़ियां हियां, उं'दे सिंग निकली जंदे हे। तुसें टीवी च बी दिक्खे होने कि जिसलै रामायण होंदी ते राक्षस दे सिंग, कुंभकर्ण दे बी सिंग है, दिक्खी नी रामायण? जेह्ड़ा राक्षस होंदा ओह्दे सिंग निकलदे ते पनछोई जंदा हा ते राक्षस ते राक्षसनी। ते खरा इस कलयुग च भगवान ने सिंगां दा कम्म बंद करी ओड़ेआ। ते जे अजकल होंदा सारे दे सारे निकले ही होंदे। सब राक्षस न, खरा सिंग नेईं निकलदा, नेईं ते पनछोई। पर इन्ने चलाक अस, कदें मुन्ने होई जा करदे। मैं सना कि उस्सै समें ओह् जिसलै लग्गी गेआ पत्थर होने दा। हुन सोचेआ, हुन मैं केह् करां? पत्थर बनी जाना, अग्गूं मेरा जन्म नहीं होना। बड़ा बड्डा मंदर ऐ, आप शंभू। ओह् कुसै ने मंदर बनाया निं ऐ, आपूं बने। धरती च शिवलिंग निकले दा शिव जी दा। गर्मियें दे दिनें ओह् बक्खरे बक्खरे होई जंदे ते स्याल जुड़ी जंदे। आप शंभू ऐ, बड़ा बड्डा अच्छा तीर्थ ऐ, सुंदर तीर्थ ऐ। उत्थै 9 दिन कथा बौह्नी ऐ, 6, अज्ज 3, 2 दिन बाद 6 तरीक बौह्नी ऐ ते 14 तरीक समाप्त होनी ऐ। 9 दिन दा शिव पुराण होंदा। जेह्ड़े ते आई सकदे न भगवान दे उत्थै दर्शन करेओ, दर्शन करने आह्ली चीज ऐ, तीर्थ ऐ बड़ा बड्डा। ते जेह्ड़े नेईं आई सकदे, ओह् घर बेहियै दिक्खी सकदे ओ रोज। टैम ओह्दा 1 बजे, तुसें टीवी लाई लैनी ते टीवी अग्गें बेही जाना। कैह्ली के नेईं बंदा दूर पुज्जी सके ते घरें बी बेहियै लाइव चला दा होंदा प्रोग्राम, घरें बेहियै तुस सुनी सकदे ओ। 2 बजे कन्नै, 1 बजे कन्नै, जिसलै बी उत्थै टाइम टेबल जेह्ड़ा होग, 5 बजे सिद्धा ओह् कथा होआ करनी ऐ शिव जी महाराज दी। आएओ, बड़ा सोह्ना तीर्थ स्थान ऐ, दिक्खने आह्ली जगह, ओह् भगवान दा बड़ा अच्छा स्थान ऐ। तो लंगर ते उत्थै ऑलरेडी चला दा होंदा। बड़ी सुंदर जगह ऐ। इ'यै नेह् तीर्थ दे उप्पर समां लग्गी जाए ते होर केह् चाहिदा। मिगी ते बड़ा भाग्य ऐ जिसी 9 दिन भगवान दे चरणें च पूजा करने दा, लोकें गी दर्शन नहीं होंदे, पर मैं उत्थै कोल बेहियै पूजा करा दा होंदा। एह् ओह्दी बी किरपा ऐ ते होर केह्। ओह्दे बाद च कुछ संगत दी एह् डिमांड ऐ कि महाराज सानूं गया लेई चलो। दिक्खो, पले पले बी हैनी जाई सकदा, क्योंकि साला च तिन्न बारी होई आए। मैं रौह्ना गै तीर्थे उप्पर, पर जन्ना कल्ला। तुस दिक्खेओ नी, कल्ला की जन्ना मी? कल्ले बी केह् पता कुत्थै रात आई जानी, जंगल च रात आई जानी, बस्सा च रात आई जानी, कुतै समुंदर दे कंढे रात आई जानी। ते संगत जेह्ड़ी ऐ, ओह् उसी 2 दिन बाह्र कढदे, त्रिये दिन उ'नेंगी घर सुखने च लब्भन लगी पौंदी। घर चलो, घर चलो, घर चलो। तीर्थ उप्पर गे ते घर मन निं लेना, मन भगवान दे चरणें च लाओ। इस करियै मैं, दिक्खो, जनवरी च मैं जगन्नाथ, गंगा सागर, बैजनाथ धाम ज्योतिर्लिंग होई आए। फिर हून बद्रीनाथ, केदारनाथ, चार धाम होई आए। ओह्दे पैह्ले मार्च म्हीने होई आए हे वृंदावन, अयोध्या, लटर पटर सारे। एह् प्रभु किरपा। मैं ते गेदा रौह्ना, पर संगत मिगी आखदी ऐ, पले पले मैं जाई नहीं सकदा, इक इक बंदे कन्नै जां द'ऊं द'ऊं बंदे कन्नै, क्योंकि मैं भी घर घ्रिस्ती बंदा। तो 12 सितंबर गी इस आश्रम च बस जा दी, इक बस, 40 सोआरियां। जिल्ले 40 होइयां ते 41वीं नहीं होनी। कैह्ली? लंबा टूर ऐ, ओह्दे च गया जी ऐ, 3 दिन गया जी अपने पितरें दा कारज करना, सारे दे पितरें दा उत्थै ओह् करना। अयोध्या राम जी दे दर्शन, सरजू स्नान, काशी विश्वनाथ दे दर्शन, गंगा स्नान, काल भैरव दे दर्शन। ओह्दे बाद च आई गेआ प्रयाग, जित्थै गंगा जमुना सरस्वती दा संगम, जिसी ब्रह्मलोक आखदे न। संगम दा स्नान, तीर्थराज प्रयाग, कुरुक्षेत्र और हरिद्वार। वृंदावन अग्गें बड़े होई आए ओ तुस, ते उत्थै भीड़ भी बड़ी होंदी ऐ। वृंदावन दी जगह होई सकेआ चित्रकूट पाई लैचै, जित्थै भगवान 11 साल रेह्। बड़ा सुंदर तीर्थ स्थान ऐ। मंदाकिनी गंगा, गोदावरी गंगा, प्हाड़ा दी परिक्रमा, बड़ी सुंदर जगह ऐ। सुंदर ऐ ते भगवान राम 11.5 साल उत्थै रेह्। अज्ज भी ओह् गुफां बनी दियां न, जिंदे च देवतें बनाइयां भगवान दे रौह्ने लेई। ते मेरी मर्जी, वृंदावन दी जगह अस चित्रकूट रखी लैगे। जान इक गै होना, चाहे वृंदावन जाओ, चाहे चित्रकूट, ओह् अस दिक्खी लैगे। मेरी चित्रकूट दी मर्जी ऐ। तो एह् 12 दिन दा टूर होना। 12 दिनें 11 बी I सकने आं, 12 बी I सकने आं, औंदे होई हरिद्वार स्नान। ते एह् 12 तरीक गै जाना ऐ सितंबर म्हीने, सितंबर दी 12, कन्नै मौसम बदली जंदा। 4 तो 10 बावे सतवाह गोरखनगर, 10 तरीक बावे सतवाह खत्म होना मंदर च, ते 12 गी असें यात्रा लेइयै चली पौना। सुआरियां सिर्फ जानियां 40, कोई 15 हारियां ते होई गेइयां न, होर तुस लाई लैओ 25 हारियां होर होनियां। जि'नें जि'नें जाना, हफ्ते दे अंदर अंदर पैसे जमा कराई ओड़न ते नांऽ लखाई ओड़न। जेह्दे पैसे आए, ओह् सुआरी, जेह्दे नेईं आए, ओह् सुआरी है निं। बाद च निं आखो कि असें बी नांऽ लखाए दा हा, इ'यां नांऽ निं लखोंदे। ते ओह् कोई बाबा जंदा हा हरिद्वार, ते उसी कुसै ने आखना, "महाराज, मेरे वास्तै त्रिशूल लेई आनेओ।" कोई आखन लगा,